5.1 के सरकार के फरातुं विधिमाल दायरा की इज्जत मेंबर मोहम्मद इस्माइल हुशाल वाफावा बिल के फुरतम क्यों इवुं गान नंबर 3 ऑब्लिक देहास दिहे टैक्स नेगमा बे इदारी गान इस्लाह के नामों के बिल इब्तिदाई बहुत 5.1 के सरकार के फरातुं मकनुदू दायरा की इज्जत मेंबर आदम शफीक हुशाल वाफावा गान नंबर आशंग ऑब्लिक देहास 21 गवमी पेमेंट सिस्टम के कानून इस्लाह के नामों के बिल मी बिल के फुरतम क्यों इवाफवानी 7 अगस्त 2025 का बेबुनु 2025 वन आहार के देवना दौर के विहिवन जलसाग बिल हुशेड़ू मशा जवाबदारी वडात मशा फहुबस विदालु में जुमला फनर मीटु के फुर्सत लिवडानवान बिल के इब्तिदाई बहुत सिंगमुन दायरु ए फनर मीटु होगा अनुमत ब्याबे बसवा दब्यागे बेनु कुरम के इख्तियार इज्जत मेंबर दिवडान फावे बिल हुशड़वा देवमक इज्जत मेंबर फुर्सतरु बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम शुक्रिया इज्जत राइस गान नंबर आशे अब्लिक देहास 21 गामी पेमेंट सिस्टम कानून इस्लाह गणम के बिल बिल हुशड़वा का मकसद की गामी पेमेंट सिस्टम हिंगमशा पेमेंट हिदमत दिनु रक्कातेर आदि एकशेगम वा गोतेगा गामी पेमेंट सिस्टम कुरियरवो कानूनी गोतम बारवेर कुरमा हिदमे दिविकन्न फरातक एकशेगम वा गोतेगा हिमायत कुरबन फद निजाम कायम कुरुम पेमेंट सिस्टम तक क्लियरिंग सिस्टम तक सेटलमेंट सिस्टम तक इतुरुम पेमेंट हिदमे दे फरातक इंटरऑपरेबिलिटी कायम कोद्दिनु सरकार फरात बिल हुचल बेनम की पेमेंट सिस्टम त हिगमशा पेमेंट हिदमत दिनुमुगा बेनुम कुंफुन्या एनोवेस गानोनी साक्षिता उपेदुमु के बार गान नंबर आशे देहास 21 गांव पेमेंट सिस्टम के गानों के दशों मॉडलियस मॉनिटरी अथॉरिटी लिबिदुनमशाई पेमेंट सॉलिसिट कुरुम मनाक अदब कंडेवलमा सोता गानों का हिमनमा टका बुनविद्या गानों गन्नंजे इस्लाहता गेनाऊ बिल मुहिम्मा साबत नेशनल पेमेंट सिस्टम गानों के आशय अब्लिक देहास 21 के दाशों राज्य के पेमेंट सिस्टम रेगुलेट को तरक्की कुरुम गानोनी असास तक बनी मी के कुरुमिस कंडाला निम्माफा यह नमवेस जमाना एकशेन गोतेगा कुरियरुम अन्ना डेमोक्रेसी गामतक एग्गत सपोर्टिंग ऑर्गेनाइजेशन त उफेदुम के बार लिबिगे नोने मिहार अमल कुरम दा गानोनी अमिल्ला एकशीगंबा गानों का नोमुगे इख्तिमाल एबोय एंका मिदन साब टका मेदोचल के मिदा इस्लाह की मुहिम इस्लाह कमगा आगो देखें ते कुंफन तक कानूनी इदाराता उफेदुम के साफ कानूनी बार मॉडलियस मॉनिटरी अथॉरिटी एमएमए बिलुन लिबिदे मी कानून साफ को कशवर को देनी ऑपरेशन तक की मुलिम्बेस लोकल कानून तक बैन अल-अक़वामी मिंगन तक एग्ग बाग अतमुत हिंगा ऑपरेशन तक हेदुमा मी बिलगा इमनाफा भूमि मी इस्लाह मुहिम व सब कमगा अगुन गबू कुरा मी इस्लाह की बारवेर कुरुम के निज़ाम हरदना कुरान इस्लाह एगोतो मी इस्लाह एमएमए दौर दुकुल्लाफा वाणी हमें एकनी रेगुलेट कुरा कशनु एक बदोगा गावमी माली उमरानी वसीलत फेदुमा हिंगुमुगा अमली गोतो बावेरवुम मी इस्लाह का बारोलफा वाने एक इतर माली सलामता रक्कातिर कुरियरुमुगा मी बिल साबु एमएमए अमिल इदारा उफेदुम के मगु फाहिकोद्दी दौलत के बेलुम के दशगा हुरी जरूरी गौमी पेमेंट सिस्टम त रक्कातिर कमाक तरक्की कुरे बेरुगे नुवत रेगुलेट नुकुरा अमिल फरात तक भरोसा उ कुडेवगन दियुम वेस मी इस्लाहगा मुहिम व सब कमगा तिया इज्जत तेरी मेंबरुगे समाल कमटका धन्यवाद मेद इस्लाह होटल के मिदा गांवी पेमेंट सिस्टम कानून की 27 अप्रैल 2021 होगा
එකාස්වී අංගාර්දුව බේවි රයිතුන්ග මජලියෝගේ එකාස් වන අහරුගේ ෆුරතම දවරුගේ තිරිස් පස්වන ජල්සාග පාස්කොපවා ගානුනේ. බුණේදේ ගානුන පාස්කුරි පහම් මිහාතන එව්වෙස් ඉස්ලාහක් ගෙන ෆකා නොවේ අධිමියදු උෂේලගේ මෙදා ඉස්ලාහකී බුණේදිය ගානුන්ගේ බුණේදිය ගානුන්ඩ ෆුරතම හොෂේලේ ඉස්ලාහකම්ගා තිය ඉස්සතර මෙම්බර්ගේ සමාල්කමටකා දන්නවාලා. මේ බිල්මුගා හිමනිෆා වානී තින් ඉස්ලාහේ එගොතුන් ඉස්ලාහගෙනගේ මිදනී එගානුගේ ෆනර මාද්දාග හා ඉස්ලාහ කුරුමශා බුණේදිය ගානුගේ ෆන්සස් වන මාද්දාගේ හා ඉස්ලාහ කුරුමගේ ඉතුරුම් ෆන්සස් වන මාද්දාගේ ෆහතම් මාද්දාගේ ඉතුරු කුරුම් කම්ගා මී ඉස්ලාහුගා හිමනෆා වානේ. එහෙන් කම් අගොඩ එදනී රායතුගේ විස්නුමා ෆිකුරුගේ තෙරෙන් බිනා කුරුවනේ හොෂේලුන්තක තිය ඉස්සතරි මෙම්බර් කිබා මී ඉස්ලාහ ලිබෙගෙන් දියුම්. शुक्रिया इज्जत रईस. शुक्रिया इज्जतरी मेंबरू मी बीदा बॉस कुरे मा कंडलिफावनी जुमला हतरु गडीरु ए पीएनसी दे गडीरा 30 मिनट एमडीपी 33 मिनट एमडीए 7 मिनट जमहूरी पार्टी 12 मिनट एमएनपी 12 मिनट बाकी पार्टी का निस्बे वडा नुगंडवा कोम इज्जतरी मेंबर का 10 मिनट वाकबुल देखियो मा इदि वडा नो मा इज्जतरी मेंबर न फुर्सत हुआ मिहा हिसाब कमिटी के आसवे बदल योगदान कोल्लान स्टेट ओन एंटरप्राइजेस कमिटी का पीएनसी के फरातुन हिमिनवडानवा भारत दायरा की इज्जत मेंबर इब्राहिम सुजाग बदलगा कमिटी हिमंदु दायरा की इज्जत मेंबर अहमद नसीर अहमदसो दे जुडिशरी कमिटी का पीएनसी के फरातुन हिमिनवडानवा हुरा दायरा की इज्जत मेंबर डॉक्टर अनारा नईम के बदलगा कमिटी विलफरी दायरा की इज्जत मेंबर हसन वहीद अहमदसो अरुण मिहार फुर्सत मेहरबानी हेवंदु दायरा की इज्जत होरफरी दायरा की इज्जत नंबर अदी मूसा शुक्रिया इज्जत रईस सरकार फरातुं हुशाळाफवा अशंग ऑब्लिक देहास एकावियुगे कौमी पेमेंट सिस्टम गाणोण हुशाळाफवा इस्लाह अलगोंड वर फ्रीमे तायत कुर हकीकतुग मे इस्लाह की मे गौम मियद वर फ्री बेणु मे फवा इस्लाह मुहिमवा सबकी मे गाणोण फरतों फास कुरोण इरु मे गाणूनुगे तेरे मे गाणूनुगे एम्मे मुहिम बैकमवा कुंफन्यं हदं पेमेंट प्रोसेस कुरवेण निजाम गाणून क्लेफेन वे नमेस बियद मे हुशेले इस्लाह साबो ए कं निमिगेन दान ए कुंफन्यं उफेद्दुमुगे बार मे गाणून दरम लिबिगेन दान एगे सबबं आम रयित मीहा वणि कोम फायदायतो गौम वणि कोम फायदायतो मी असुफेदे सुवादकी हकीकत आम रयित मीहा मियदु बैंकोगे POS मिशनको एंगास रुपया सेल्स इंगे दियम एने गतुं इतुरा 250 रुपया पे कुरेविगिंदा नामस मी सिस्टम हदा इंप्लीमेंट कुरे एम्मे मी बैंक तक हुरिया बैंक मी सिस्टम तेरे इंटीग्रेट कुरेवणीम ए अदद वर बोडतन कुडविगिंदा नतीजे की गोबेतो नतीजे की आम रैतु मीहागे लिबे मुदलुगागु हेवगिंदी हकीकतुग मी वर मुहिम इस्लाहक माडुकोंडु अब्बुल कर एगे इतुरा मिफद बैंक तक नोड़ मिफद सिस्टम तक इंटरनेशनल एहनी बैंक तक इंटीग्रेट कुरेविज्जे नाम अलगोंड वेण्ण वाणी फायदा है कि ट्रेवल एजेंसी तक कहा कुदी व्यापार कुरा फरायत तक मेदफंते व्यापार तक पेमेंट तक टीटी हेद मद्द हर दूस एत तणकं ಕೂಡ ಅಂತ हकीकत को मी ಅದು ಬವಣ ಮುಂದ ದುನಿಯೆಗ ಅಳಗೊಂಡ ಕೊಮ್ಮೆ ಕುರಂಚೆ ಕಮೆ ಅಳಗೊಂಡ ಮೆಂಗೆ ಖಾರಿ ಅದಿ ದುರು ಹುರಿಯ ಗಾಮ್ ತಕೆ ಗಮ್ಯದು ಇಂಪ್ಲಿಮೆಂಟ್ करे पावा सिस्टम तके एक नतीजा की को तो मिगतो अलगोंड एम कार्य बदादायर इंडिया नेशनल पेमेंट कॉर्पोरेशंस दे हैव सबना रुफेदी फंड एतनो गैगड कमियदु तिंग हेंगा मोजिफं वो मसके कुरे बैंक को एफिलिएशन होदे फे गैगड का हस्ते का अड्डी हाकु हा बैंक इंडिया हस्ते के हा बैंक होदे फे एक एतंग इंटरनेशनल बैंक तो गैगड का एंगा स्टिंस्ते फंड्स हतर इंटरनेशनल बैंक सिस्टम तेरे इंटीग्रेट करे फावे मीगे सबब मुड़ी गावमगे व्यापार तक एत मंफा तक लिबिगिंदा अयगे तो मी बिलकी मेदुगे गमग हायत बदार वर मुहिम बिलक कमग अलगोंड देखे अलगोंड एदने कमिटी स्टेज को फुला दायरेग मिकम मशवरा करे दिवे रही तो न फायदा और गोता बिल पास करे गेंदे शुक्रिया जित रईस
शुक्रिया इज्जत मेंबर देम फुर्सत मेहरबानी दिग्गर दायरा की इज्जत मेंबर अहमद नाज़िम शुक्रिया इस्तर राइस आज मियादो अमन में हुशैफा इस्लाह के नोक बिलकी कौमी पेमेंट सिस्टम कानून बदल के नोके मी बिल आज मी बिल हुशैलो इस्तर मेंबर विदाल फदा मी कानून के नोके फुतमा इस्लाह की आज मी कमा गुले को तुम अने iya bewoord baadit committee ke jalsaga management authority governor swal korewuno mikama begutun swal korewuni mi bil majju talmugo utuma ekko mi swal korewuni adwara saaf ko mikama jawab management authority governor devi ad mi islah kano beenuma ki miharu mi beenu komunda favara payment nizam miharu gore hardana ko operatives ko em bank taka e bayarunge dawat di e taraggi ko एक फाहुगा ए वर्किंग स्पिन ऑफ कोलुं का विदाली आदमी राज्य बेरुगस मिकं कोफो एक मी इंडिया गस मिहाराउल में मी राज्य ता कोफा यूपीपी ने पेमेंट सिस्टम की इतनुगा सेंट्रल बैंक रिजर्व बैंक ऑफ इंडिया मी फरमा को तरक्की को हदाफा एति वकवर का तरक्की वीमा एति बैंकों काली नूनी बैंकों एक हिस्सादारों ने हवाल करी एम एकोता राज्य का मी मिहार बेनु का फावर निजाम और पेमेंट निज़ाम इतना तरक्की को हेदमुगे बेनमुगा कोरबा कम कम का मी अदे ने फाहा कोरेबी आदमी पेमेंट कंतता की मियार आलमिन तरेगा मी कुरियरा दाम बेंच कमे बेर कौम तो होगा कुरियरा फा कौम तो होगा बिल तक का फैसा दक्कनी यूटिलिटी बिल तक का वैस फैसा दक्कनी मी होगा अकाउंट उन डायरेक्ट डेबिट उसूल मी हाँ करंट बिल वैस फोन बिल वैस आदि फेम बिल वैस दक्कनी मी हाँ के अकाउंट बाकी तारी है गा केंडे को तंग ऑटोमेटिक मी हक दाकन नुजे मिया को बिल दक्का को लेकर नुझे एम आलमेन तेरेगा उस एका एगो तब बेंच आलमेन मी एचडीसी के मी नुदिपुरी फैसा है कंदे तब बलायर उस मी मैं बड़ा दिमाग फे मसले की कुछ नु देखूंगा मसला आदे मी पेमेंट निज़ाम में तेरे मी कंत तरक्की कुरे भी जिनमा मी अपार्टमेंट तो कुली बस एमी हाँ के बैंक अकाउंटों के डेगो तो हम जही एमी हाँ मुसारा लेबी नूने एमी हाँ बुना दुआ को एमी हाँ के अकाउंटों के डेगो तो हम जैसे या उनका बुकरा को तो का इतब बावर इदारी खरत के आलमेन सलाम करेंगे दान एमीमा एमएमए मिहारू एक कुंफुनी फद्दा व्यापारी मी कमद मिदे हुद्दे की एमएमए व्यापारी तक तेरे बानुमें नो हमें एक नहीं मी पेमेंट निज़ाम कायम को ए तरक्की को ए राज्य का कुरियर मध्य वे मी हुद्दे मी अनु कबूल करने मी कम फुरी हम कुरमा फहो ए अमिल फ़ाहम चत्ते दुए एक कुरे हिसाब दिया मा एमएमए ए तरक्की कुरी व्यापारी नूने ए पेमेंट सिस्टम मी एक हिस्सा दारुन विकालाने कमा आज अनु कबूल करा तो कमी रंगल दिमाग के फुरतमा फियावले मिकम सबुं आलमें हुरिहा रजितुन्ना मेग फ़ायदा हुरिमा होगा कुरान कमे एम मी इस्लाह भी एम को फास को मेको मगफ़ई को दिन में की आलमें कुरंग हम वरा मुनासिब कमे शुक्रिया इस्ते राइस शुक्रिया इज्जत नंबर देम फुर्सत मेहरबानी हनीमा दायरा की इज्जत नंबर अब्दुल गफूर मूसा शुक्रिया इस्ते राइस गाँव नंबर आशंगबलिक देहा से काविस कौमी पेमेंट सिस्टम कानून हुशैफा इस्लाह की रंगलु इस्लाह नो इस्ते राइस मीगमियों इस्लाह होता कि मैगंड को तेगा सेंट्रल बैंक का मी कहा कुंफुनी तंग हादा गए व्यापारी कुरंग होए इस्लाह होता के इस तरह सेंट्रल बैंक के राज्य का फाइनेंशियल निज़ाम रेगुलेट कुरंग होए फराय एफरातुं कुंफुनी हादा गए व्यापारी कुरंग मगुमच्चे निकुती माँ दें कुंफरातुं तो जिम्मा उफलान एमीमा सेंट्रल बैंक को पेमेंट सिस्टम तेरे मिगो तक नेशनल पेमेंट सिस्टम हो गानों इस्लाह होए नस्कें एबेफुन ना कुंफुनी हेदे गए हादा एबेफुन ए व्यापारी तेरे वन्ना मगफाई कुरमट्टा का हो रहे बाबा इस्लाह में मी की रंगल इस्लाह नू मी मिकन नुकोंग इहा सेंट्रल बैंक कुरंजे एता कंत तक एबोर इस्तेराइस सुरतमा बीरेन नेति रायितुना कुरिमतिला सेंट्रल बैंक कुरा कंत तक सेंट्रल बैंक वागन तक नुवान कंत रायितुना साफ कोदें माइके के कार्य इहा सेंट्रल बैंक वन्नगे बजे इस्तेराइस वर बिरुगने रायितुना कुरिमतिला रायितुना बेनुवा मालूमात दें मी ज़माना फ़तेह को तंगे सेंट्रल बैंक के मिगाओं को नहीं इससे राइस एमीमा राज्य के सेंट्रल बैंक नोट एमएमए एबो जहे रायितुना मालूमात दी कुरवेन कंतका नुकुरवेन कंतका में फाइनेंशियल मार्केट रगड़ा रेगुलेट कुरा फरात का वांग उलुमालें बोनेति बिंतगन एबिम विक्का अनेहं एतानुगा इमारा कुरुमे नो मेदु सेंट्रल बैंक को कुरम विकम की अदी याक मी कुंफुनी हदागें मी वेस्टर्न यूनियन का मी कुंफुनी तंग हिंगुमुगे जिम्मा नो मेल सेंट्रल बैंक उफुलम विकी इस्तेराइस
මිගවමක ඩොලරු මියද හුරි එකාවිස් බිහිරුපියා 520 ලාරෙන් ඉස්තරයිස් මේ සෙන්ට්‍රල් බැංකුම බෑරිවගෙන් උපද්දාව බ්ලැක් මාකටිං ඉස්තරයිස් මිහෙම් බුණම් මිජහෙනි මිහාතන එවස් මිහකා දෙතරේක එවුන එවස් වියවලන්නේ එවස් මිහකා දෙතරේක එවුන එවස් වියවලන්නේ ලෝමච්ච ෆෙනේ දිහබාර කාඩ් ඔතල්ලාගේ බේරු මිහුන් ඩොලර් එක්ස්චේන්ජ් මේ ATM තවුක එලාරි ලෝමතික මාරු කරමුන්දා මන්සරු ඉස්තරයිස් කොංකමෙත්තෝවි हम एवस कमें नो इस्तर एवस फेवल नेड़े इस्तरइस मिकं का हुट्टू एंजे इहद्दु होइदी राज्य के निजाम को तरह 50 मिलियन डॉलर बेरो वेगें जेमक्यू के प्रोग्राम की तरह कौन कमें तो वी हम एवस कमें नो इस्तरइस एमी मका मी की एवस का स्कूरें हुरी निजाम को तरह नो सेंट्रल बैंक मिकं का हुट्टू एंजे इस्तरइस हुट्टुआ मिकं का माय तरह फिया वाले एंजे एमी मगानोनी बार वरी कंदीगें सेंट्रल बैंक की आताने हदागे गाड़ो में मियोल एकमें नो इस्तरइस बल्लेवा बैंक तक फायदा बैंकों मॉडल का फायदा है 12 बिलियन इस्तेराइस मी हाथारुला का रायतुनला खिदमत देंगुरी बैंक का 1 बिलियन रुपया रायतुंगा तो फेरी गति मा देंग अरोड में इस्लामी कंते बुरी इस्तेराइस इज्जत मेंबर मडकोल ते बदन होर फ्री दायरा इज्जत मेंबर अदी मूसा निजामी नुकता का फुर्सत रो शुक्र इज्जत रईस अरोड निजामी नुकता मेनगी अनमेल दायरा इज्जत मेंबर अब्दुल गफूर वाह क्या ඔන්න ගොතා වරබඩ හිලාප වාහතක වුණාද ඉංගත ඉන්දියාගේ ශ්‍රී ලංකාගේ සිංගප්පූරුගේ ඉජෙතර මෙම්බර් ඉෂින්ද වඩාන් දෙබුන් එදෙන් ඉජෙතර මෙම්බර් ඉෂින්ද වඩාන් දෙබුන් එදෙන් ඉජෙතර මෙම්බර් නිසාමි නුක්තා ෆාහගේ නුකරබුණු එයි ඉජෙතර මෙම්බර් දක්කොන් ගන්දේ වාහක පුල ඉතර තෆ්සීල් කොත් දෙබන් ෆුර්සතුක බේනු කුරබිකම ගබූල් කුරවැනි එවිම් නිසාමි නුක්තා කමක බදෙන් නුගන්න අනිබා දායරා ඉජෙතර මෙම්බර් වාහක පුල කුරේකන් ගොස්තබුන් එදෙන් රයිස් අවු මිදන්නමනි මිසාලක බැංක් ඔෆ් මොලිටිස් උන් 1 බිලියන් ෆෑදා නගමුන් දාර කොබෑතෝයේ සෙන්ට්‍රල් බැංක් රජීතක ලෝනෙන් නුලිබේ 50% नु දරකෝ ඉස්තරයිස් मी गांव में के अलगोन में मितवी दीदा इन्ना क्या के दौलत के हिमायत को दरुगे मी कंका की में तो हुट्टू है हुट्टू दें एलोन गडो वेस रायतु न नुली में वेस बदलवाने 12% इस्तेराइस मी की वांजे कमे नु इस्तेराइस मी कंकं इंसाफर कमा को हिंगा रायतु न लोन लिबेन जे इस्तेराइस सरकार वायरगा सरकार मुनी इन्वेस्टमेंट बैंक के हदमे कोबातो बैंक कार दुकान अडिगतो बैंक हुरी फेन्ना का नेते इस्तेराइस एमी मी रईतु मेनुवा कंतका मुलिंग खिलाफ कंका हिंगा उमेदनी मियादु सेंट्रल बैंक ये වැග්ගණුකාරයෙක් ඉන්නන්ජේ තනක වාක නුජේ ඉස්තරයිස් රයිතුන පසයවාගත ගානුන්ත බට්ටන්කෝ මි ගවමුගා හරි ෆයිනෑන්ෂල් නිසාම්ත රංගලන් හිංගුමකි මියාදු सेंट्रल बैंक කුරංජයන කමකි එවස් කමෙන් නොකෝ ව්‍යාපාරික වැග්ගණුකාරිය කාර්ය වණක්කාස් රයිතු ගතොන් ලාරි නගන් ඉස්තරයිස් මිදිමා කුරණි जेमक्यू मि गवमुगा රර්රරුගා ඉස්තියාරු කුරවෙගෙන් හිංගා දියරුගා अने बोलने सेंट्रल बैंक में को बैवरी एंडुए देंगे बाकी में गुरिया कमे बैवरी मजलिस बैवरी जुचरी तरह बेफुलम बैवरी पोली हुना सिफावस में कहूँ बैवरी एको मिका में नूट टूने इस्तेराइस एमी मिकं कम मिहने वेगे नुआने मिका मुको फाइनेंशियल निजाम रगड़ बेलेटिंग जहेने बेमी हा अकाउंट लारी कड़ीमा अकाउंट नंबर सिंगे कड़ी मी हा सिंगे एको मिला नंबर होदे ने को ते मिका मुको नहीं इस्तेराइस एमी मिहुन्ननी एम्मे बेसी कंतत्ता रईतुना बेनुवा रईतुंगे फैसा हिमायत कुर्मगे फुरिहमा जिम्बा उफिलंजे तनकी सेंट्रल बैंक एतागे एवरोगे गाबिल कमे नेति अनेक्का कुंफुनि हेतागे व्यापारी कुरन निकुतीमा दें वाने हायति वेफोना निस्त्राइस एमे मीकी रंगळु इस्सावतके नु सेंट्रल बैंक की व्यापार कुरन तनकम वेगे नुवाने सेंट्रल बैंक जेनि रईतुंगे फैसा हिमायत को फैसा रेगुलेट कुरा फरातक वांचेन एन्नुनियक एकमे नुवाने इस्त्राइस एया खिलाफ कंकम बिदनी मुली सरकार वग्गडदरुगामी शुक्रिया इज्जत मेंबर दें और फुर्सत मेहरबानी यहवंतु दायरा इज्जत मेंबर अहमद नसीरा शुक्रिया इज्जत रईस गांव नंबर अशेक ऑब्लिक देहा सेका ऑफिस गांव में पेमेंट सिस्टम गानून मिगनवे इस्लाह की मियादु मिगवमा कोमेंगे नंजे इस्लाह इज्जत रईस अदे दुनिया बनावंगन दायरो मिफद इस्लाह मिफद गवमका नुगनेस अवमन नकशे मिदिवे राज्यगा मिहारो मिहिका मुंदा पेमेंट सिस्टम तेरे कुरमुंदा कंततके नें हुट्टुवे कशे इज्जत रईस खारी गवम तवस अदे दुर्गम तकुम वस मिहार मिवनी मिफद इस्लाह त गेनेस सेंट्रल बैंकुं मनी ट्रांसफर कुरमुगा अदि मनी लॉन्ड्री कुरमुगा मिकंका बला देनगने मिकंका मन हल्लु गेन्नाने हुरिहा वसिजते वनी गाम कुरेफा
මිගානු සබුන් යාතු කරවියා දිව රාජ්‍යයක මිහාර මිහිගමුන්දා හුරියාකම ෆෑසාගම නියම ගෙනවැනි සත්‍ය රයිස් අයි දිව රාජ්‍යයක එත බෑව රයිතුන්නේ පුදු දෙක්කුමා කරඩු බිල් දෙක්කුමා අදි වරිකාවෙනි කන්තත්තවක දක්කන්ජේ ෆෑසා තව්වෙස් ඒ හුරියාකම වෙස් නියමක ගෙනස් අදි ෆෑසා මුහම්මදා කුරුමුග වෙස්ටර් යුනියන් හිංගුමුග අදි මිනුනස් එකියකි ඩිජිටල් මාකට් තහුග ෆෑසා මමයි කුරුමුග දිව රාජ්‍යයක රයිතුන්න මියමුන් ආ ගෙල්ලුම වෙස් නියම ගෙනවැනි මි ගානුණු සබුන් සත්‍ය රයිස් ඉතේ රයිස් දෙම්බೆ ಅಳುಮೆಂಗೆ ಎಕ್ವರಿ ಅನಿಮಾದು ದಾಯರ ಇಜತ್ರ ಮೆಂಬರ್ ಫಾಕುರಿ ಫದೈನ್ ಅಳುಮೆಂಗ ಅತು ಮನಿ $50 ಮಿಲಿಯನ್ ರೈತುಂಗ ಅತು ಗೆಲ್ಲಿಫ ಗೆಲ್ಲುನಿ ಮಿಫದ ನಿಜಾಮೆ ಗಾಂಗು ರೆತುಬುಂ ಇಜತ್ರ ರೈಸ್ ಅಳುಮೆಂಗ ನಕಿ ಡಿಜಿಟಲ್ ಮಾರ್ಕೆಟ್ ಉಗ ತನೆ ದೊರೆ ನೇಂಗಿ ಇನ್ವೆಸ್ಟ್ ಕುರುಮ ಸಬುಂ ಅಳುಮೆಂಗ ಎ ಅನಿಯಾ ಲಿಬಿಗೆ ಮಿಯೈ ಎನಿಯಾ ಮಿಲಿಬಿಗೆ ಮಿಯೈ ಮಿಫದ ನಿಜಾಮೆ ಗಾವಣ ತರೆ ಗಾಯಂ ಕೊರೆವಿ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಲಾರಿ ಫಾಸಾ ಮಿ ಹುರಿಹಾ ಕಮೆ ಬೆಲೆಹೆಟ್ಟೆನೆ निजाम है नितमो साहब सत्य रईस आदे इज्जत रईस मी फद निजाम में गायम कुरेवी अळुमेंगे मिहार मिदमा फुरी फासा मसतक हदु लिबी आदि ए गीतुरा बैंक तकुं एकी रईतुं अतं ए गोता चावता नेगो मियन्ननी ट्रांसैक्शन हिंगा गाडीग बैंक ऑफ मोडिसुम वकियादे इस्लामिक बैंकुम वकियादे एने बैंकुम वकियादे मिनागनी मी सिस्टम तेरे फासा मुहम्मद कुरमु तेरे गवा එම මිහුරියාකමකව සල්මෙන්න නියම ගෙනස් රංගලු දිවෙහි මුයතම ෆෑදා හුරි ගොතක මි බට්ටන් කොරවෙගේ අන්නානි මිහාර මිගාන මිගෙන ඉස්ලාහ සබු අද මිස්ලාහ අලුමෙන් ගෙන්නේරු කොමිටි මරුහදාග මිකමුගේ ගාබිදු බේෆරුම් ගෙනස්ගෙන් අවට්ටරි ගවම්දෝගේ එහිතරකම එකීග ගෑම් කොෆ හුන්න රංගල සොෆ්ට්වෙයාර ත බේන කුමකි සල්ගොඬු වර බොඩ දිගෙන් වාකමේ එයි पेमेंट तो मिहार हेदे उगे मिदानी डिजिटल को उरिंग एंगुले कैश इफांग ननी किनु अदि चेहुकु हदने के वेसनु हमा ट्रांसफर कोल्लेवे गोतकुं ओलिगेम वेसेते बायरु फासतके मिदानी गावमु वेस बेर वेगे अदि दिवराज्यगे एक्कुं फने कुंफुंजं हेदिගෙන් दार फासा එක්ගම ගම ෆොන්වායරු අදි මසකතු මිහුන් එරහුන් එන රහ ෆාසා ෆොන්වායරු වෙස් මේ සිස්ටම් ත නෙතුමුක සබුන් අලුමෙන්ගේ ගාමුන් එත බෑර් ඩොලරේ අලුමෙ නේංගි මිහාතරස් වනේ ගෙද්දි වාහි අලුඬු එදනි මේ සිස්ටම් ගාම කරෙවි දිවරාජ්‍යයේ රයිතුන්න ෆුරිහම පේමන්ට් සිස්ටම් එකේ තෙරෙන් ෆසීහ ෆාසා නුගෙද්ද නිසාමගේ තෙරෙන් දිවෙහි දවද කුරලා දියුන් දෙයි ෆුර්සටක शुक्रिया जते रईस शुक्रिया इज्जत नंबर देम फुर्सत मेहरबानी थिनदु उतर दायरा की इज्जत नंबर सादुल्लाह इल्मिया शुक्रिया इज्जत रईस गांव नंबर अशे पब्लिक दिहासे काविस गावमी पेमेंट सिस्टम गे गानुना मेद हुशैलफा इस्लाह अगण तादु करावा दन्नवा एंकम मी इस्लाह सोला देवी बकुनु दायरा की इज्जत नंबर आदम शफीवस पर हुन मरहबा का शुक्र दन्ना इज्जत रईस अलगुण में मेवलनी की दुनिया बेरे कुनु अलगुण मेवलनी भावना फई दुनिया के तेरेगा एह मीमा दुनिया के एक ही गांव तो हुआ प्रैक्टिस को फहुरी रंगल सिस्टम था अलमेंगे सिस्टम तेरे बस एबे गिन्नंजे एहंकमुं मियदु मी हुशैलफा इस्लाहं अलगुण फेन्ननी रंगल बदल तके अन्ना इस्लाह गोतुगा अन्ना इस्लाह गोतुगा एह मीमा मिफद कंदत्ता अलमेंग तेरेगा कुरेविगे मेनुई अलमेंग इंगे पेमेंट सिस्टम एम फुरिहमे गाम कुरेन कमक अरुण गबोलेन कुरे मीगा अलमेंग हिंगम रुजे कमें ओइन्नमा नूनियाम अलमेन्ना अदि इतुरु कुरेन जे कंते तकें ओइन्नमा कमिटी मरफदागा इकं कंदामा बेगतु मशवरा कुरेवि फन्नी मीहुं गिनेविගෙන් बिकमुगे रंगल बदल तके गिने विधान कम अरुण गबोल कुरेनी इज्जत रईस अलमेन्न कन्ने नवास्तेक अड्डियवनहारु मोल्डिस मंट्री अथॉरिटी उफद्दुनीरु ओइन हालत गति बेवेका ये बुरा अलमेंग एडवांस वांजे अलमेंगे कंदत्त मियद मिहिरी की हमें कने अलमेंगे गांव के तिबेगें कंदत्त कुरवे का हालत गेनु अलमें दुनिया का प्रैक्टिस कुरमंदा हुरिया सिस्टम में अलमें तेरे गिनेविගෙන් එම්ම රංගල ගොතක එකම් කුරවෙන ගොතක अलमें बालंजी हिफोती जते रईस अमे मी बदल तका एकीगा राज्यगे सरकार पेकुरा मी बिलतक वेस पेकुरमगा वर बडत बल तके गिने वाका फाहकुरा हम मीहे को बिलें हुशहड़ा इरा ए बिला बलाफा फासा देरी कीनु हम बिलता चेक्कोफा एमसेक नीफहुरी जानी फहुरी कंग जगिन कुरवाफा पेकुरनी एमिमा देन नुजे फासाए पेकुरे फो कमका अलमें गबुल कुरमकी ए मी हालतुगा अलमें गबुल कुरंजे फेमरुगा कमें नुंगी की इज्जत रईस
එවීම අල්ගොන මිහම ඉස්ලාහත් තායිදුකුර ආලුක අල්ගොන දන්නවා බේනු අල්ගොනමෙන්ගේ මුත්තමෝග කන්දත්ත මිහුරුගතකි කිතෙම්මෙ රංගලු බිලේ සර්කාර මුෂෙලියස් ඒක අන කොළග තිබේ මිහුන් එකම ෆාඩු කිය එකම හජු ජාන් ඒ එකන් පුරන් එම්ම රංගලු එකම අල්ගොන දෙකෙන් ගවම මියදු අල්ගොන හුරිහාර යතුනෝ ගෝමුන් දනි තිමන් සලාම කුර දේශේ අල්ගොන්ගේ එක වෙරින් එක බේෆුන් කුරෙබි කන්දත්තක ගුලිගෙන් ගවම මිදනිය වරක් බොඩ නිකමැතිමම ගවමගේ දුවස්ත අල්ගොන් ගුලම මිදනිය වරක් හිද්දති කොතෙක්ග එහෙන්කමුන් ගවම ගොවා ගොවුන් අරුණෙන් එබ අඩුවහාදජේ. ගවම බේනුන් තෙරි ගවම ෑදා හොරි ගවමුගේ කුරියරුමන් හුරි කන්තත්තක අරුණෙන් එවස් බයකු හුර සලාගන්නවා. ඉසත රයිස් හම යායකීග මුත්තමෝග අරුණ මියෝතිී මිහාරු ඉන්තිහාය ෆසාද කුරුමගේ ආදත ඉතුරු එෆ. ඔම්ම මීහකු කොම්මච්ච කියස් බොඩති නූස්තකා බොඩති ටීවිතහුග එ හබරු ශායකුරණී එයි තෙදෙත්තෝ වෙස් බෙලුමෙන් නැති අධි අහාවෙස්මුද. පිපදකන්තත්තකොන් අරුණගේ ඉච්මයි ෆේරාන් වීදි අරුල්මෙන් එක කොනකක් කුරා ඉහුතරාම් ගෙල්ලි අධි අරුල්මෙන්න්න එතන් නේදව අසත්තක කුරමුන්දාන එ මිහුරිහාකමක දන්නවාකමජ අරුණ බේනුවනී අරුල්මෙන් එබ ජෙහේ සිම්මාධාරවා සිම්මාධාරකමයකීග කන්දත්තා කුරියගෙන්දන් එබ ජෙහේ මි ගවමු මිද මේ වෙට්ටිගන්දා වල්ගොනු සදාම කුරුමට්ටක අරුල්මෙන්ගේ කොම්ම මීහෙක්ගේ කොනුගේ එලෙපහොරු මස්සූලියතුස් අරුණ අදාකුරෙන්ජේ ඉසත රේස් දෙබි ෆුර්සත බරබර ශුක්‍රියා شكريا إجازة نمبر دين أول فرصة ميروني ماتشنقولي وطولو دائرة إجازة نمبر إبراهيم محمد شكريا إجازة رئيس وشايلي فميوا قومي payment gateway system के बिला अरुण वेस्तायत कुरा वाह कदानो मे बिला की कुरियर मुंगन्ना दिवेहि राज्य वर मुहिमु बिले वरगिन सबबत बिल मुहिमु आय बहुरी है नमय सरवंड वाह कुरकोल मोगतु मुहिमु इस सबबु दन्नवालम बेनु देराज्य का आबादी एक की सरहद तक बेहिफो इंगिरुगा मी बिल मुहिमु अगेंदनी माली मुआमलात तक कुरमट्ट का सिस्टम डिजिटलाइजेशन के तेरेंग कुरिया गेंदा इरुगा रिमोट एरिया तक बैंकिंग निज़ाम नुवत मिज़मानुग माली मुआमलात तक कुरमा फसेह कोद्दी आदि एकंग पेमेंट सिस्टम तक सेक्योर कुरमा की मुहिमु कमिक्कम गवाती वे मी बिल मुहिमु अगेंदनी एंकम अरुंडो एदनी कमिटी मरहला के तेरेंग मी बिलु विहावे सवाहका फास वेगेन दिउं अदि मिहारो व्यापारितक अदि एहनिहें माली मुआमला कुरवा फरातक फसेहतक एकु सलामत्तरि रक्कातरि निजामेगे तेरेंग माली मुआमला कुरवेगेन देवेन गोत वेगेन दिउं शुक्रिया देवी फुर्सत शुक्रिया इज्जत नंबर दें फुर्सत मेरोनी हुलमाले देखो दायरा इज्जत नंबर डॉक्टर अहमद शमहीद शुक्रिया रईस अदे मी हुशैरी कानून नंबर अशंग ऑब्लिक दिहा से काविस कौमी पेमेंट सिस्टम का कानून मुशरफा इस्लाह तोगा रंगोल कंदते के सेबोरी आउन में तेरे हियाल तफात वे के मिवलनी एगत कवस कौमी पेमेंट सिस्टम में गायम कुरुम गनु मिकं कुरंजहनी एमएमए कुंफुन्यं हदागंतो नूनी एमएमए मिहारुस मिकं कुरा निजाम गुतरेंग एमएमए कुरम वीतो मियदुस एमएमए पेमेंट सिस्टम एवर रन करे एमा ए हियाल तफात आउन में इज्जत नंबर अब्दुल्ला फूरे फाळु करेबी आउन में कुंफुन्य सैदान एक आउन में मी गनेगने मी कुंफुन्य हदम में सीधा एमएमए कुंफुन्यतो नूनी राज्य के बैंक तका गुलिगें उरिहा बैंक गुलिगें हदा कुंफुन्य नमा आगोंड बस कबूल करे फद कुंफुन्ये कुं एमसके कुरुं रांगोल कमक विधान कम दें एमएमए का वाक दक्कार एमएमए ये आगोंड मी आगोंड में ना बदल कुरी मालियत कमिटिया बदल कुरी एमएमए के प्रिडिक्शन गाँव मामदु वारा मी बनको में हो इंगे तो एमएमए एम पहुन नरन तफास हिसाब तो दक्का गोतुगा युवराज्य का गाँव में विफद्दन तरीका नूनी जीडीपी सव्वीस वाणी रेकॉर्ड मेंबर का वेट्टिफा पुरिंग बेफुल अंदाजा कफोती देहा 26 युवराज्य जीडीपी 5.5% गुरोविकम एक मिहार बेफुल रिवाइज कफवणी 3.3% गाय गणक 50% म्योती वेट्टिफा हमें की मिहार 5% राज्य जीडीपी नूनी गाँव में उफदित कुरियरानकम बेलियो इंगिरू मिहार अंदाजा कुरणी 4.5% वर एमा
ගෞමුග හාලත් වරද්දා එබේෆුළුන් අන්දාසාත වරත් දක්කොම් බෙදක්කනේ ගෞමාමදුග ඉන්ට්‍රස්ට් ඉන්ෆ්ලේෂන් කාබෝතකත ඉන්ෆ්ලේෂන් මියහරු එබේෆුළුන්ගේ හිසාබතකුන් දක්කා ගොතුග 8.5% කොරස්කොෆ් එහෙම මේ හාලත් අවුණම රයිතු නැගෙන් බජේ අවුණමගේ යස් එමෙම ගවානාකාරික එදුනි සිරුනකො තිහුරියා මාලුමාත රයිතුන්න කියාදේශ කවුමුග හාලත් කියාදේශ यूसुफ रिजर्व विदाल $270 मिलियन में हार हो रही एस इंडिया $40 मिलियन एक्कोल्ली में एवरवानी ये इतुरा लेवे ने हम है हमस फहुं ए $40 मिलियन अमुरा गेंदिया मा नेगेटिव यूसुफ रिजर्व का गांव बेट्टी का मैदान मी गांव का हालत आगुण में अहालिंग अन्नहर दक्कम में लोन देख के हालत है गांव होती एफत गोते आदि एक्कम का विदालन हुआ එහෙමම අවුණු සෙදනි මිෆද නේෂනල් පේමන්ට් ගේට්වේයෙන් හදාගන්නම අයිතුන්න කන්තත්ත ෆහිකොද්දිනු එම්එම්ඒ ಗ අවුණුමෙන් එම්ම ෆොරතම එම්එම්ඒ ಗ ගවණ මජලියන් හාසිරු දොස් බනෆින් දිවෙහි රයියතුන් ආදාග නිකමත රයියතුන් දරණීග දන්තුරේක බැංක් ඔෆ් මෝඩිසුන් එබදේ හදමු මි ලුයි ලෝන් 15% අශාර % ಗ දෙමු මිදනි මි රයියතුන් බොලුග අලුවා බොඩ දරන්නක මිකමුන් එබජෙහෙ එම්එම් ඉන්ටර්වියුන් කොග්ගෙන් කොම්ම සල්ලෙන් හොදද ඊයක විදාලුයි ආදෙති වර රංගල වාහකෙක තිකම කොම්මස් කොතගේ බහදම එම උම්මීදී ජවාබ දෙවි අවුණ කබූල් කරණි කුරියන් මදු දොස් කොලගේ තෙරේග එම්එම් ඉන්ටර්වියුන් කොග්ගෙන් නමස් රයිතුන්න මිගොත නුහග්ගුන් හොදා මුස්තනිකම් නුහග්ගු මුස්තනිකම් ෆාඩකම් බැංක් ඔෆ් මෝඩිස් මි හොදන හමස්තරේග $1 बिलियन රුෆියාග ෆෑදාවානි කොම්බෙග්ග ලාරිතෝයි යාමු නිකමති මිහාග ෆෑසා එම්ම නිකමති මිහා ෆෑසා බොඩති ව්‍යාපාර වෙරෙන්න මිදනි 8% ಗ නිකමති මිහා 15% ಡಾಲರ್ ಅಂಗಣ ಮಂಗ ಅಹಾಲಾರ್ ಮಿವಾಗತಿ ಎಮ್ಎಂಎಂ ಎಬದೆ ಬ್ಯಾಂಕ್ ಆಫ್ ಮೋಡಿಸ ಡಾಲರ್ ಬೊಡತಿ ವ್ಯಾಪಾರ ವೇರಿನ 40-50% ಉದಿ ವ್ಯಾಪಾರ ವೇರಿನ 10% 15% ಎವ್ವ ಸಮಯ ಲಮ ಎನ್ನೆಮೇಕ ಎಮೆಮ ಮಿಫದ ಕಂತತ್ತಕ ಹಲ್ಲು ಹೋದಿನ್ ಮಿಫದ ಕಾನೂನಿ ಬದಲುತ ಉಶಾಳಾಗಮಸ್ ಗೌಮ ಹೇವ ಬದಲಾವಮಕ್ಕೆ ಆವಣಗ ಉಮ್ಮೀದು ಹೊರಬಡ ಶುಕ್ರಿಯಾ ದೇ ಫರ್ಸಟ್ शुक्रिया इज्जत मेंबर अम्मा हुरिया इज्जत मेंबर को समाल को मट्टका अगुन धन्यवाद बेनु अगुन मेन्ना नूस्तकों ये फेनिकन दिए ये एमएमए गवर्नर आकी का बेबी बद्दलों की सिड्रू बद्दलों में कमा यह सिड्रू बद्दलों में का देखिए वहाँ का एक कमेटी के मिनी वडायनो एक कमेटी के मिनी वडायनो इज्जत मेंबरों मस्जिदी के तड़ों का लाइव को हिंगमुंदा जलसा का देखुमा की आउंड का ही एनुवे ए कमेटी तो इज्जत मेंबरों को गम वाण कमिंग है एम भी अरुण हम दिन में वहाँ को देख के भी हुलमाल देखने दे रहा है इज्जत मेंबरों के समाल का मिवा कमी धन्यवादी कुरियंग इत्तांग वे सिर्रु कमेटी एक देखे वहाँ का तक एगो तक हम कुरम नुगंदी उमक अरुण में के मस्जिदी हो गए गवायदा हुरमतिरु को हितुम गोतुम वेस कुरन जे कमे कमावण कबूल करवेनी मियार और फुर्सत मियारवानी कांटियम दायरा की इज्जत मेंबर अमीन फैसल शुक्रिया इज्जत रईस हुशैलिफा मीवा अदे अमीन फैसल मडुकल देबा अरुण निजामी नु मसेका फुर्सत तरवानी हुलमाल देखनो दायरा की इज्जत मेंबर राइस अरुण देम दे वेब स्टैटिस्टिक्स की हुरिया स्टैटिस्टिक एमएमए का शायक फौरी मालूमात एक एवस मौला सिर मालूमात शुक्रिया अंगे तो कांटियम दायरा की इज्जत मेंबर कुरे के गुस्ते में शुक्रिया इज्जत रईस हुशैलिफा मीवा गानु नंबर आशेंग ओब्लिक दिहास एकावी होगा मी हुशैलिफा मीर इस्लाम तक तेरेग इस्तेराइस अरुण सम फाहा कोल्ला मी गे बुहुरी रंगला गोस एकम आलकोन ताइद कुरंग हुलुमाले इज्जतेर मेंबर डॉक्टर अहमद शामहीद देंबे एदक्के वाहक तक तेरेग हकीकतुगा गौमेगे नजरियातुम विस्नायरुगा कंबोडुवान जेहे कंततके nei अरुमें एमएमए मिहासको मिहारुगे एमएमए सेंट्रल बैंक इतुबारो नुकुरा एस सबब की एफदार महिम्मु मालूमात मिवगुतु राज्यगे इक्तिसोद मियं हालतुगा कोम्मे दुहुकु एमएमए कोम्मे टीवी चैनल का अराफ गौमुगे हालत मुनदेन जेहे हालत गौम गोस इरुगा अनेक्कोलों दिवेहिंगे बैंकु किया
දිවෙහින් ෆෙලා බෙන්කේ රාජ්‍යයක ඉංගිරුගා එබේෆලුන්නාමෙදු එව්වෙස් කාල ෆියවලේ එම්එම්ఏ නේලේ හිඳුගා මිගොත රයිතුම් බිකවමුන්දා එරෙග්ගා එම්එම්ஏගේ එබේෆලුන්ගේ ගානුනි සිම්මා අලුගඬ ගබුල් කුරා ගොතුගා අදා නුකුරවේ හාලතුගා දෙංගිතුරන් එම්එම්ఏ වියෆාරිකෝ මිකහල කංකං කුරුන් එයිකි මිවගුත මිගවම මුහිම්මු කමෙන්නු ඉස්තරේ සල්ගොඬම හඳාණන් අන්නනි මියහරුගේ ಬಜೆಟ್ ದಿರಾಸಾ ಕುರಾ ಕೊಮಿಟಿಯ ಗವರ್ನರ್ ವಡಾಗೆ ಬರ ಸಾಫುಕೊ ಕೊಮಿಟಿಗೆ ಎಸ್ಸೆವಿ ಸರ್ಕಾರು ಮಿ ಗೆನ್ನಂ ಉಳೆ ಬೇರು ಫಾಸಾಗೆ ಮಿ ಗಾನೂನ ಮಿ ಗೆನ್ನಂ ಉಳೆ ಬದಲುಂ ತಿಬೇ ಫುಳಾಯ ಗವರ್ನರ ವಿಸ್ನಿ ವಡಾಣ್ಣವಾ ಹೇಯೋ ಬದಲಕಿ ಕೊಬಾತೋ ನೂನಿ ಕಿಹಾ ಹಿಸಾಬಕತ್ತೋ ವಾಣಿ ಗವರ್ನರ್ ಇಸ್ ದೆಸ್ಸೆವಿ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ರೆಕಾರ್ಡ್ ಬಲ್ಲವ ಎವ್ವಿಸ್ ಜವಾಬೆ ನುದಿ ಮೀ ಗೌಮೆಗೆ ಸೆಂಟ್ರಲ್ ಬ್ಯಾಂಕು ಅಳಗುಮೆಗೆ ಜಿಮ್ಮಾ ಹವಾಲು ಕುರಿ ಗವರ್ನರು ಮಿತನ ವಡಾಗೆ ಇಕ್ಸೋದಿ ಕಮಿಟಿಯ ಮಾಲಿಯತ್ ಕಮಿಟಿಯ ಜಾಯಿಂಟ್ ಕಮಿಟಿ ಬಜೆಟ್ ಕಮಿಟಿಗೆ ಗವರ್ನರುಗೆ ಅಮಲ್ ಹುರಿ ಗೊಯ್ ಎದುವ ಅಳಗುಮೆ ಸುವಾಲು ಕುರಿ ಏರೋದಿ ನುಫಶ ಕೊಬಾಹೆ ಗವರ್ನರುಗೆ ವಿಷ್ಣುಮುಗ ಮಿ ಬದಲಾ ಗುಳಿಗೆಂ ಡೊಲರ ನೂನಿ ಬೇರು ಫಾಸಾಗೆ ಅಗ ಬಾಣೆ ಗೊತ್ತಕಿ ನೂನಿ ಮಿಗವಮಗೆ ಇಕ್ತಿಸೋದ ಕುರಾಣಿ ಹೇಯೋ ಅಸರೆಂ ಹೇ ಗೋಸದರ ಗವರ್ನರ್ಗೆ ವಿಷ್ಣು ಫುಳು ಬಿದಾಳು ದೆವ್ವಾರೆ ರಂಗಳೇ ವಿಸ್ ಗೋಹೆ ವಿಸ್ ಗವರ್ನರ್ ಬಿದಾಳ ನುಯಿ ಅಳೋಣ್ಮೆನ್ ದಿಯೈಂ ಎಂಡಿಪಿಗೆ ಬಾರ ಮೆಂಬರುಂ ಅಳೋಣ್ಮೆಂಗೆ ಕಂಬೊಡುವಂತ ಹಿಸ್ಸಾ ಕುರುಮಶಾ ಬದ್ದಲು ಕುರುಮ ಗವರ್ನರ್ಗೆ ವಿಷ್ಣು ಫುಳಕಿ ಕೊಬಾತೋ ಗೌಮೆ ಇಕ್ತಿಸೋದ ಮೆದು ಬುಣೆ ಬುಣೆ ತಿಹೆಂ ವರಗಿನ ಮೀಹು ಮಿತನಂ ಅಣ್ಣಾಣೆ ಅದ ಅಣ್ಣ ಕೊಮ್ಮೆ ಬಯಕ ಅಳಗೊಂಡು ಬದ್ದಲುಕೋ ಕುರಂಜೇನ ಕಮಕ ಕಬೂಲೆ ನುಕುರಮೆ ಅಗಳು ವಾಹಕೆ ಬೇಫುಳಾಯಕ ನುಂಜೆ ಏಕಂ ಎಯ್ಯೆ ನೂನೆ ಗವರ್ನರ್ಗೆ ಜಿಮ್ಮಾಯಕಿ ಎವ್ವರೆ ಜಿಮ್ಮಾದಾರು ವಾಂಜೆಹೇನೆ ಮಿಯದು ಮಿಯೊತಿ ಕೊಮ್ಮೆ ದುಹುಕು ಇಕ್ತಿಸೋದ ವಮುಂದಾ ಗೊತ್ತ ಕೊಮ್ಮೆ ಮಹಕು ಯಂಡ ಬದಲು ಗವರ್ನರು ನೂನಸ್ ಸೆಂಟ್ರಲ್ ಬ್ಯಾಂಕುನ್ ದಿವೆಹಿ ಕೊಮ್ಮೆ ರೈತಕಂ ಫಹುಂ ವಾಣೆ ಎಮ್ಮೆ ಫಸಿಹ ಇಬಾರಾತಕುಂ ಬೇಣುಂ ಕುರವನು ಹುರಿಹಾ ವಸೀಲತೆ ಬೇಣುಂ ಕೊಗ್ಗೆ ಬುಣೆದೆನ್ ಜೆಹೆ ಹಿಸಾಬ ಗೊಸ್ಸೆ ಇಕ್ತಿಸೋದು ಕುರಾನೆ ಗೊತ್ತಾ ಮಿ ಹುರಿಹಾ ಕಮೆ ತೆರೈ ಸಾಳ್ಗೊಳ್ಮೆ ಮಿ ಕಂಬೊಡುವಂತ ಹುಣ್ಣಣಿ ಇತುಬಾರು ನೆತಿ ಹಗೀಗತುಗ ಬ್ಯಾಂಕ್ ಆಫ್ ಮೋಲ್ಡಿಸ್ ರಾಜ್ಯಗ ಮಿಹಿಂಗ ಸ್ಕೇಮಾ ಪಾಸಾ ಗೆಲ್ಲುಮಾ ಮಿಕಹದ ಕಂಕಂ ಮಿ ಹಿಂಗಣಿ 90% ಮಿಹಿಂಗಣಿ ಬ್ಯಾಂಕ್ ಆಫ್ ಮೋಲ್ಡಿಸ್ ಮಿಯದು ಮೀ ಬೆಂಕ ಜಮಾ ಕುರ ಫಾಸಾಯ ಆಮೆದು ಮಾದಮ ಎ ಹುಣ್ಣಾಣೆತೋ ನುಹುಣ್ಣಾಣೆತೋ ಎವ್ವೆಸ್ ದಿವೆಹಿ ರಜಿತಕ ಮಿಯದಕು ಇತುಬಾರೆ ನೈ ಎ ಶಕ್ಕು ಉಫೆದೆನಿ ಇಜಿತೆರೆ ಶಕ್ಕು ಉಫೆದೆ ಗೊತ್ತ ಕಂತತಕೆ ಹಿಂಗಾತಿ ಎ ಶಕ್ಕ ಫಹುಂ ಬ್ಯಾಂಕ್ ಆಫ್ ಮೋಡಿಸಕ ಫಿಲುವೆ ನುದೆವೆ ಹಾಸಕೊ ಬಿಲಿಯನುಂ ಫಾದಾ ವಾಯರುಗ ಮಿ ರಾಜ್ಯಗೆ ಇಕ್ತಿಸೋದು ಕುರಿಯರುವಂ ಕುದಿ ಅದಿ ಮೆದುಫಂತಿಗೆ ವ್ಯಾಪಾರಿತಕ ಬ್ಯಾಂಕ್ ಆಫ್ ಮೋಡಿಸಕುಸ್ ದೆವೆ ಎಹಿತೆರಿಕಮೆ ನೋವೆ ಅದಿ ಎಹಿತೆರಿಕ ನುದಿನಿ ಮಾ ಸೆಂಟ್ರಲ್ ಬ್ಯಾಂಕ್ ಆಫ್ ವಿಸ್ ಎಬೇಫುಳುಂಗೆ ಜಿಮ್ಮಾ ಅದಾಕೊ ರೆಗ್ಯುಲೇಟರ್ ನುಕುರವೆ ಇಜಿತೆರೈಸ್ ಎಹೆಂವೀಮ ಮೀ ವಿಸ್ನಂಜೆಹೆ ಕಮೆ ಎವ್ವಿಸ್ ಬೇಫುಳಕು ದೆಕಿಗೆ ನುವಾಣೆ ತಾಬದು ಮಗಾಮುಗೆ ಬಾರುವೆರಿಕಮುಗೆ ಹುಣ್ಣಾಣೆ ಕಮಕ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಇಕ್ತಿಸೋದು ನೆತಿಯಾಮ ದಿವೆಹಿಂಗೆ ವಿಸ್ ನೋಣ್ಣಾಣೆ ಎವ್ವಿಸ್ ಇಕ್ತಿಸೋದು ಇಜಿತೆರೈಸ್ ಅಲ್ಗೊಣ ಬಾಂಡಜ್ಜೆಹೆ ನಿಮಿ ದಾಣಿ ಮಿ ವಿಸ್ನಂಜೆಹೆ ಕಮೆ ಮಿಯೊಬ್ಬರ ಜಿಮ್ಮಾದಾರು ವಾಂಗ್ ಎಬ್ಬ ಜೆಹೆ ಮೀಯೆನ್ನೂ ಮಿವಗುತ ಮುಹಿಮ್ಮು ಕಮಕಿ ಮಿಯೊಬ್ಬರ ಮಾ ಮುಹಿಮ್ಮು ಕಂಕಂ ಎಬೂರಿ ಏ ಫುರ್ಸ ಬರಬಡ ಶುಕ್ರಿಯಾ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜಿತೆರಿ ಮೆಂಬರ್ ದೆನ್ ಅರುಣ್ ಫುರ್ಸತ್ ಮಿಯರ್ವಣಿ ಹಣಿಮಾದು ದಾಯರಾಗಿ ಇಜಿತ್ ಮೆಂಬರ್ ಅಬ್ದುಲ್ ಗಫೂರ್ ಮೂಸಾ Authorized हम अरुण दंडे में मी पेमेंट सिस्टम मी ගෙනවේ බදලකේ हम अरुण हम गबूल कोरा बदल नो इस राइस देन मी ඊයේගේ मी මාලියත් කොමිටිගේ වාහක රයිස් විදාළු වෙජ්ජ දිග්ගර දායරගේ ඉතර මෙම්බර් එවා දෙකේම ඕකේ උළුමාලිය දායරගේ මෙම්බර් දෙකේම ඕකේ නු එවස් බෙෆලක දෙකේ නෝවනු ඉස් රයිස් එම් අරුණ හම ෆා කොල්ල අදි हम ඉජතර මෙම්බර් අරුණ දෙන්නේ එච්චයි රංගල ෆෝම වැඩන්නේ කොමක ගබූ දෙන්න කරවේ අරුණ දෙන්නේවි මජ්ලිස් කොමිටි තවක සිල්රු කොමිටි තවක දක්වා වාහක ඒ කොමිටි තවක හිමිනි වඩ යනවා මෙම්බරුන් මජ්ලිස් තලොමුක ලයිව් කො එංගමුන්දා ජල්සෑක දෙක්කෙවමකි එදෙවිගෙන් වාකමෙන් නූනේ එකන් හදවපුලකෝ එරොම ගොතුන් ආන උළුමාලේ තෙකුණු දායරාගේ ඉජතර මෙම්බරු ගණන් අරුණ දෙන්නේවි හුරියා කොමිටි තවක හිමිනි වඩ යනවා හුරියා බේෆුන නිස්බෙක් කොවුන වාහක දෙන්නේවි හුරියගෙන් ගොස්තේ වාහක कुरिया हम अरुण हम अद्वे सम हांदां कोल्ल दें मी एवाहक मी दिग्गर दारा मेंबर देक्के विरुगस हांदां कोल्ल दिन्नम अदे मा फुरियम वेगे दानिस राइस मी अरुण में एदुनिं ए कमिटी सिरु नुको गेंदा मजलियुगे कमिटी एं अरुण में सिरु कुरवेनी एगे सबुं गौमी सलामत नुरक्का आम मस्सातु गेल्ले
kankamu isterais ehnawas algonmen lifa baru benun koken raituna kankan siru kurun ei gohen isterais e warabodu gohe hama mitana wada atam kurin city fanwa hay bunani committee siru kodesh kon kamakato algonmen kankan siru kuram virais raitunge fasa raitunne milari dakkani emima algon hama warabodu kuriyam izetere member algon furusato eruvi miedu miharu bahus kuramunda bila waakulu dakkama algon riyastuga indegen dekki wahakeka raddu dinumo gotun ವಾಹಕಗಳು ದಕ್ಕವಾಕ ನೋಂ ಅಲ್ಗೊಂಡು ಫುರ್ಸತ್ ಎರುವಿ ಎಹಮೇಮ ಕುರಿಮತಿ ಗೈ ಬಿದಕ್ ಬಹುಸ್ ಕೊರೆ ಅಲ್ಗೊಂಡು ಹಂದಮ ಫುಲ್ಕಾರವಂಗ್ ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ಮೆಂಬರ ಬರ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಲ್ತರೈ ಸಮ ಏಕಂ ಹಂದಮ ಹುರೆ ಅಲ್ಗೊಂಡು ಮಿವಾಹ ಮಿದಕ್ಕನೆ ಹೆಣ್ಣಮ ಅಲ್ಗೊಂಡು ಬುನಂ ಬೇಣ ವಾಚ ಫುರ್ಸತ್ ಬೋನಾನೆ ತೈಸ್ತರೈ ಮಿ ಪೇಮೆಂಟ್ ಸಿಸ್ಟಮ್ ಗ ಹಮ ಅಲ್ಗೊಂಡು ಮಿದೆನ್ನೆ ಹೆಂಗ್ ಮಿಕಂ ಒತಿ ಹಮ ಗೋಸ್ ಕೊಂಗ್ ಇಸ್ತರೈ ಸಮ ಅಲ್ಗೊಂಡು ಮೆಂಗ್ ಎಬ ಜೆಹೆ ರಾಜ್ಯಗೆ ಬ್ಯಾಂಕ್ ತ ರೆಗ್ಯುಲೇಟ್ ವಾಂಗ್ ಇಸ್ತರೈ ಕೊಂಗ್ ಗವಮೆಗೆ ತೋ 15% ಗ 20% ಗ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ರೇಟ್ ಗ ರೈತುನ ಲೋನ್ ದುಕುರನ್ ಇಸ್ತರೈ ಏಕಿ ಏಕಂ ಒಯಗೆ ವಾನಗ ತ ನೂನ್ ತಹಸಿ ಮುಜಿತ ಮೊತ ಗೊ ಎದನಿ 3% 4% 5% ಗ ಲೋನ್ ಇಸ್ತರೈ ಎಮಿಮ ಮಿಕಂಕ ಮಿಹೆಂಗ್ ನುವೆ ಮಿಕಂಕ ರಂಗಳ ರೆಗ್ಯುಲೇಟ್ ಕುರವೆಗೆ ದಾಂಗ್ ಎಬ ಜೆ ಇಸ್ತರೈ 4 ಲಕ್ಷ ಆಬಾದಿಯಗೆ ತೆರೆಂಗ್ $1 billion, $2 billion rupiah ආහාරයක තරේ එම්මේ බැංකකුන් ඒගේ ෆෑදා නගාරු දැන් රයිතුන කොළත්තිබ වෙනතෝ ඉස්තරයිස් මිහෙනෙවගේ නුවාන කන්තතගේ එමෙ මි හුරියාකම රෙගියුලේට් කුරංජේ ෆරාතකි සෙන්ට්‍රල් බැංක් ඉස්තරයිස් ඇෆෝරා හිසාබුගා එකංගම් වෙස් උන්නංජේනි ඇෆෝරා හිසාබුගා දැන් හුරි කුම්මුරි තවස් බාටන් ජේනි ඉස්තරයිස් එද්දිමාලක බරෝසාවගෙන් ගොස් බොඩු සිංගා ජයන්ට රාජ්‍ය ගුෆෙතිගෙන් දියාමා දැන් ඒක අතෙන් නුදවැනි ඉස්තරයිස් बीमा सेंट्रल बैंक का ट्रेड मिनिस्ट्री या अनेक का आलोन में हदम भी जैनी इस्तेराइज हदाएंगे कंगवान आलोन में पहने HDFC अनेक का मी बैंक ऑफ मॉडिस गन्ना मंजर इस्तेराइज गति मा अनेक का मिलिबे लुइलो नोस हिसाब 100% वेट के नान इस्तेराइज मिकंकं हल्लु वांगे बजे आलोन में बुनावा आकेगी कंकं एद्दु हंगने तो रंगड़ वांगे बजे दुनिया दानी कुरियर इस्तेराइज आलोन में न मिदेवेनी फहात है मी आलो में पहा कुरागंतगे अलगोन में बजे वैगन तर दुरुवे रईतुम व्यापार कुरांग वैगन कार्य बैंड इस्तेराइज अलगोन में नुजे आनविक का फियार हदा कंग अलगोन में नुजे टैक्सी दुवाने मी कुंपुनी हदा कंग इस्तेराइज एमी एया दुरंग अलगोन में गोस मी गांव गानूनी हमतकु मति हिंगान गोय हदम भी अलगोन में ए अलगोन में दक्का वागे मी गानून दमहटंती फरात गानून औलवरी कुरवा एबेफुन गानून जिम्मा अदा कुरम भी इस्तेराइज पोलिहुंगे बजे एबेफुल कुरंजे मदकता रईतुनटका कोद्देंग सेंट्रल बैंक में बजे राज्य के फाइनेंशियल निजाम रगड़ा तरतीब को रईतुंगे फैसा हिमायत कुरवेन गोतक कंगा कुरंग इस्तेराइज सिफांगे बजे मिगम गमन्ना बलहट्टा मिगम दिमावा कंतकुं सलामे को एकं कुरमा टके रईतुं मी फैसा देनी रईतुंगे टैक्स फैसा ने अलगोन मेनरा एबेफुनरा हरत कुरम बिजानी मी मजलिस से बजे रईतुन रीति को फेन्ने को तो उळिफा ओन्नंग इस्तेराइज एकं कुररे अलगोन मेन फैसा देनी एमी मा सिड्रु कमिटी एकवे समा एच्चे हुरेलिची या सिड्रु कुर नुजे एच्चे सिड्रु कुरम बेनुमन अबदु सिड्रु सिड्रकी कोंकमेत्तो सिड्रकी रईतुं कुरमेच्चे निकुन्ना नुकरिगे दक्कंजे हे वाहकै ए मिसालक इजेगे मालियत कमिटी के सिड्रु कुरंजे नेबस कमेन्ने एगे तेरे इंगिना कंतता की मी वर्ल्ड बैंक उन IMF नेरे रिपोर्ट तको वर साफ कंफेंड गुरी कंत इस्तेराइज एनमस रईतुं कुरमेच्चे फनरा मेंबर वफदकागे मालियत कमिटी एंगास मी कंकं ओय गोइंग हामा कुर नुकरेन्या दें अलगोन में कोंकमेत्ता सलामे कुरवेन नुकुरवेन इस्तेराइज फाडु कियान अलगोन में की सियासी मीहूं अदि दौलत को मगामत का तिब्बा बेफुना फाडु की मा कुरमतला खेरेंजे है इस्तेराइज एकं कुरमा टका अलगोन में मगामत गास मित में हेनु अलगोन में जेनी इस्तीफा दे गेगति में इस्तेराइज एमी मा रईतुं के फाडु की मा बिरुगन्ना का नुजे एकं रंगळु कुरं रईतुं बेनु माति रईतुं फाडु कनि इस्तेराइज एकं कं कुरुमुगे गाबिल कमा विष्णु अलगोन में हुन्नंजे मीहे गोच्चे बोनदानेति अलगोन में कं वाक नुजे इस्तेराइज एमी एकंग अलगोन में रंगळु कुरंगे बजे रईतुना कुरिमतलांगे बजे रईतुन ओलेफुरिगंत साफवांगे बजे बिकंग नुवें अलगोन में का कुरियक नुदेवेने रईतुन फॉरवंजे नेवेल चेवगो नो राइस ए वाला साफ सीधा कमेंग इस्तेरे वर बड़ शुक्रिया वगुत समझ शुक्रिया इज्जतरे मेंबर मी बीदु के बहस का बैर वडानो इदि वडानो हुरिहा इज्जतरे मेंबर उन्ना फुर्सतरो अनिविजे इतरु बेफला के इदि वडान फेन्नै एमी मानु कस्तुरने बीदु के बहस मिया हिसाब निम्मादम मुगतुं बि हुशल इज्जतरे मेंबर विसेचे फहबस विदालो मुगतुं विदालो बेन फुल वाकवन्या ए फुर्सतो अलगोंड अरुवाना इज्जतरे राइस आदे मी बिला वरगिना मेंबरनो के वरगिना हियाल फुर्ता मी चेंबा तेरेगा फाल करमन गोस्सी
එහෙම වේ මයිකමට්ටක උරිහා ඉස්සතර මෙම්බර වරන් හිලාසරික මාක් ශුකුර් දන්නව හැම යාකෝ අනු ගබෝ කුරාගතුක මියන්න ඉස්ලාහකෝ ರಾಜ್ಯಗೆ ವ್ಯಾಪಾರಿಗೆ ಒಂದೇನು ವ್ಯಾಪಾರ ತಕ ಸಿನಾಯಿ ಅದು ಎಹನೆ ವ್ಯಾಪಾರ ತಗ ಪೇಮೆಂಟ್ ಸಿಸ್ಟಮ್ ತ ಹರ್ದನಾ ಕುರಮ ವರ ರಂಗಳು ಕುರಿಯರು ಮೆಮ್ಮಿ ಕೆನ್ನ ಇಸ್ಲಾಹ ಕೊದಿಬಿಗೆಂದಾಣೆ එහෙම අල්ගොಂಡ එදෙනි මි ඉස්ලාහත කොමිටිය මරුහලාග ගෙන්නන්ජේ බදලෙන් හොරනම ගෙනස් අවා මි මජලිය ෆොන්වා දෙවවා මි බිල් මි ඉස්ලාහත පාස් වගෙන් දියුම් ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ಮಿಯಾದುಗೆ ವೋಟು ಗಡೀಗ ಮಿ ಬಿಲ್ ಬಲಾಗತಮ ವೋಟು ಹೊಂಡನ ವಾಕ ದನ್ನವ ಮಿಯಾರ ಒನ್ ಮಿದನೆ ಹತೆಪ್ಪಂಟ್ ದೇ ಉಳುಮಾಲೆ ದೆಕುನು ದಾಯರ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಅಹಮದ್ ಶಮೀದ್ ಶಳುವಾ ಫಾವಾ ಮಾಲಫಿಯವಾ ಎಹನ್ ಸರಹತೋಗ ಹರಕಾತರಿವಾ ಕುದಿ ಆದಿ ಮೆದಫಂತಿಗೆ ವ್ಯಾಪಾರತಕುಂ ಬೇನು ಕುರಾ ಕರಂಟ ಫೆನುಗ ಖಿದ್ಮತ ಬೊಡು ಆಗಿ ದೇದಕೊನ್ ಜೀಫಾ ಉಮುಂ ಮಿಕಮಾಮೆದು ರೈತುಂಗೆ ಮಜ್ದೀಹುಗೆ ಮೆಂಬರುನ್ ದೆಕವಡಾನ್ನವ ಗೊತೈ ದೆನಗತು ಮಟ್ಟಕ ಹುಷಾಳ ಗರಾರುಗೆ ಬಹುಸ್ ಕುರಿಯ ಗೆಂದೆವು ಮಿ ಗರಾರ ಬಹುಸ್ ಕುರಿಯಮ ಕಂಡಳಿಫಾವ ಜುಮ್ಲ ಹತರು ಗಡೀರುಗೆ ತೆರೆಂ ಬಾಕಿ ಒತಿ ದೆ ಗಡೀರ 45 ಮಿನಿಟ್ ei PNC ek gadira 50 minute MDP 5 minute MDA 7 minute Jamhuri Party 12 minute MNP 12 minute waki party kan nisbe wada nuganwa ko me izzat member kan ham minute wa ko dekkama idi wada annoma izzat member na fursat arwa awun fursat mi arwani diddu daira izzat member Abdatif Muhammad शुक्रिया इज्जत रईस और दमनागमती मी होल्डे गरारू की मुहिम बेनुन तेरी एच्च कविगने मिदिये मी अलवन एदनी मी कम बस राज्य रय्यतुन्न हुरिहा सरहद दिरोळे हुरिहा रय्यतुन्न हें हमेगे हें उसूलकुम करंट फेना आदि मी हुन्ना हुरिहा निजामकुम नोत हुरिहा हिदमतकुम बस हें हमेगे हें उसूलकुम देवेनग हम जसाय दिनो अदि मिकं कोज्जन की मियदु सरकार बस अदि निमिंगे सरकार तक नुकंग नमस सरकार एकंत फुरि हम कोज्दिंदी कोज्के मिकंत फुरि हम कोज्दि मिकी अलगोंड सर बड़ा बेनु वाकमे एदेकमे देवी फुर्सता वर बड़ा शुक्रिया इज्जतरी मेंबर देंग आउन फुर्सत मेहरबानी मच्छंगोली उतुर दायरा इज्जतरी मेंबर इब्राहिम मोहम्मद आदे इज्जत नंबर फुर्सत दोखल वाफी देंग आउन फुर्सत मेहरबानी वेल्दू दायरा इज्जत नंबर मोहम्मद अब्बास शुक्रिया इज्जत रईस मालफियवा एहन सरहद तोग हरकत तरी वा खुदी आदि मेदफंती के व्यापार तकु बेण कोरा करंटा फेनुग हिदुमे त बोडवागे गेहेद कुरन जेफा उमु मिकमा मेदु रैतुंग मजलियुग मेंबर दकोडा गन्नवा गोते देनगतु मट्टक माफ करो बात हुड़माल देखुनु दायरा के मेंबर डॉक्टर अहमद शमीद हुशालवा गरारा दलगुंडो एच्चे धन्यवाद बेणुवे इज्जत रईस हकीकतु गवेस अलगुंडो में मी अणंगे तेतो दणिया अतोळु तेरेगा मालेया अतोळु तेरेया मेओती करंटु हकीकतु के स्वरा बोड तफातु है मी अगब बदल गिणमो बुरे अलगुंडो मीगा बोड बुरवणी इज्जत रईस फेना करंटु हिदुमे एम्मे कशी गंबागुतु नुलिबूरी राडरशा मिहिदु में फुर्तु लिबिगंता अदि हेंका में कोरवेणी इज्जत रईस बायर राडरुगा साफ बोफेन नुलिबे बायर राडरुगा नरदमा हिदु में रंगला का गायम कोरेफ का नहीं इज्जत रईस देहास अउन हंदामवा गोतुगा देहास साद देहास फणरा व्यापारी वेरिंग अतु मी करंट यूनिट गागु नगा मिंबर बिजनेस कैटेगरी बदल को मिणगे नेगुं एगेना बदलकी दिवे राज्यगे रफ्फुरुग नुवत अतोळु तरेगा कुरमुंदिय व्यापारित इंद जस्सालु मट्टक कुरविಗೆಂದಿಯ ಕಮೆಗೆ ಗೊತ್ತುಗ ಏಕಂ ಫಾಹಗವೆಗೆಂದಿಯ ಇಜ್ಜತ್ ರईस ಎ ಮಿಹಾರುವೆಸ್ ಕುದಿ ಆದಿ ಮೇದು ಫಂತೆಗೆ ವ್ಯಾಪಾರಿತಕ ದಿಮಾಯಫೆಂ ಎಮ್ಮೆ ಬೋಡು ಮಸ್ಸಲಿಯಕಿ ಮಾಲೆಯ ಅತೋಳು ತರೇಗ ಕರೆಂಟು ಯೂನಿಟ್ ಆಗು ಮಿ ದಕ್ಕಂಜೆ ಆದದು ಬೋಡು ಮಿಯ ಲುಯಲ್ ದಿಬಿಗೆನ್ ದಿಯುಂ ಏ ಹಗೀಗತುಗವೆಸ್ खुदी आदि मेदु फांती के व्यापार तक हिंदे में लिबेन फुर्सत का बेगन दान कमंग अलगुंडु कबूल कुरनी इज्जत रईस करंट फेंग मेच सके असास हिदुमेत्त दौलतु
රයිතුන්න ෆෝර් කොද්දෙන් ජෙහෙ මිසාලක දන්නවාකම් වානම කරන්ටු නුවතමි කරන්ටුගේ දායිරා ඉලෙක්ට්‍රික් දායිරා දන්න මාහිරුම් විදාළුවා ගොතුග ගේබීසි තක නුවත කරන්ටු හිදුමෙල් ලිබේ තන්තන එකශීගම්වා ರಂಗಳು ವೋಲ್ಟೇಜುಗ ಎಕರಂಟು ನುಲಿಬೇಕ ಬನ್ಯಾಸೆಬ ಲೋಡಂಗ್ ಹಿಫಾಗೆನ್ ಗೊಸ್ ಏಗೆನ್ ದಕ್ಕನ್ನು ಜೇವರಂಗೆ ಬ ಮಚ್ಚಂಗೆ ಬ ದೇ ಇಜ್ಜತ್ತ ರೈಸ್ ಮಿಸಾಲಕ ಬುಣಾನಮ ಅಳುಗಣುಗೆ ದಾಯರಾಗ ಹಿಮೆನೆ ನೂನು ವೆಲಿದು ಏಯ್ ಮೀಗೆ ಫನ್ಸವಿಯಕ ತಿರಿಯಕಂ ಹಾರು ಕುರಿ ಕೇಬಲ್ ನೆಟ್ವರ್ಕ್ ಅಳಾಫ್ ಎತ್ತನೆ ಏಯ್ ವರ ಕುರಿಗ ವೆಲಿದು ರೈಯಿತುಂ ವರ ಬುರ ಮಸಕ್ಕೆ ಕೊಗ್ಗೆ ರೈಯಿತುಂ ಅಮಿಲ್ಯ ಮೌಕೊಣಗೆ ಅಳಾಫ್ ನೆಟ್ವರ್ಕ್ ಫನ್ಸವಿಸ್ ತಿರಿ ಸಹಾರವಗೆನ್ ದಾರ ಮಿউಳನಿ ಎರಶೆಗ್ಗ ದಿರಿಯುಳೆ ರೈಯಿತುನ್ನ ಎಕಶಿಗೆಂಬ ವರ ಕರೆಂಟ್ ವೋಲ್ಟೇಜ್ ಲಿಬೇಣ ಗೊತ್ತೆ ಮಿಯದಾಮಿ ನೆತಿಗಿಂಗ್ ಇಜ್ಜತ್ತ ರೈಸ್ ಮಿ ಕರೆಂಟ್ ಯೂನಿಟ್ ಎಗ್ಗು ಬೊಡುವಾಂತಿ ಮಾವ ಮಸ್ಸಲ ಎಕಶಿಗೆಂಬ ವರ ವೋಲ್ಟೇಜ್ ಕರೆಂಟ್ ನುಲಿಬು ದುಯಿಸತ್ತ ವಿಹಿ ಲಿಬೆಂಜೆ ಸತೆ ಕಡ್ಡಿಯಮಿ ಲಿಬೆಣಿ ಗೇಗೆ ಬೊಕಿತ ಮಿ ಫಿಯ ಜಹ ಜಹ ಫಿಹಾರತ ಫಿಯ ಜಹ ಜಹ ಇಜ್ಜತ್ತ ರೈಸ್ ನಮ ಮಿ ಅತೊಳು ತೆರೆಗೆ ರತ್ತಕು ಮಿ ಕರೆಂಟ್ ಯೂನಿಟ್ ಆಗು ಮಾಲೆ ಅಮಿಹಿರ ತಫಾತ್ ಕುರು ಎಂಗಮೇಕ ಗೆನ್ನಂಜೆ ಅತೊಳು ತೆರೆಕೆ ಮಾಲೇಕೆ ಅಸಾಸಿ ಹಿದುಮೆ ದಿನಮುಗ ವಾಂಬಾಣಿ ಎಂಗಮಯಕು ಹಿದುಮೆ ದೇಂಜೆ ಇಜ್ಜತ್ತ ರೈಸ್ ಏಯ್ ಕರೆಂಟ್ ವಿಯಸ್ ಫೆಮ್ ವಿಯಸ್ ಹಿದುಮತು ಆಗು ವಾಂಬಾಣಿ ಎವ್ವರಕ ಮಸ್ಸಲೆಯನ್ನು ಅತೊಳು ತೆರೆಯ ಬೈ ಎಚ್ಚಿ ಡೆಲಿವರಿ ಕುರಂಜೇಣಿ ಡೆಲಿವರಿ ಕುರಂಜೆ ತಿನ್ನುವತ ಮಾಲಿಯಂ ಇಂಪೋರ್ಟ್ ಕೊಗ್ಗೆ ಕಂಕಂ ಕುರ ಉಸೂದು ಅತೊಳು ತೆರೆಯಂ ಇಂಪೋರ್ಟ್ ಕೊಗ್ಗೆ ಕಂಕಂ ಕುರಂ ಟ್ರಾನ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ದೈತಕ್ಕೆ ಹುರಿ ಅಳ್ಕೊಂಡು ಗಬ್ಬೂದ ನುಕುರಂಗೆ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಎಕ್ಕೊಂಡು ನೀವು ಮಫೌ ದೆ ಮಾಬಡು ಹರವತಕ್ಕೆ ನುಯಿಂಗಾಣೆ ಕರೆಂಟ್ ಗಿದು ಮೆ ದೇಂವೆಸ್ ಇನ್ವೆಸ್ಟ್ ಕುರಾಯರುಗೆ ಹಿಂಗ ಹರದೆ ಹಿಂಗಾಣಿ ಟ್ರಾನ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ಚಾರ್ಜ್ ಆಯ ಹುರಿಗೆ ಆಯ್ಚೆ ಏಕಮಕು ದೆಮೆಹೆಟ್ಟೆನಿಮಿ ಗೊತೆಗ್ಗೆ ಹಿದು ಮೆ ದೇಂ ಫೆರುವಕು ತಿವಿದಾಳುವ ಕಾಲ ನುವತ ಮಿ ಗರಾರುಗ ಫಾ ಕುರೆ ಫುರಿ ಕಾಲ ಬೊಡತಿ ಹರವತಕ್ಕೆದ್ದ ನುಹಿಂಗಾಣಿ ಇಜ್ಜತ್ತರೇಸ್ ಏಯ್ ಕೊಮ್ಮೆ ರಹಕುಂ ಮಿತಿಬೆಣಿ ಎ ರಹಕ ವಾವರ ಮೋಜಿಫು ನೆಗಿಫಾ ಕೊಮ್ಮೆ ರಹಕ ಮಿಯೊನ್ನನಿ ಮಾಯದ ತುರು ಕುರ ಒಡಿದೋಣಿ ಫಾರ್ತಂಗೆ ಬೋವೆ ಕೊಮ್ಮೆ ಹಫ್ತಾಯಕುಸ್ ಕೊಮ್ಮೆ ದುವಾ ಕಾಲ ಗೊತಕ ಏಮ ಬಾಕಿ ಮಾಲೇಕೆ ಮಾಲೆ ಸಿಟಿ ಏರಿಯಾಯಕೆ ಮಾಲೆ ಅತೊಳೆಕೆ ರಾಜ್ಯಗೆಮ್ಮೆ ದೆಕುಣಂಗ ಅತೊಳೆಕೆ ಕರೆಂಟ್ ಹಿದುಮೆ ದಿನಮುಗ ಅಸಾಸಕ ಹಿದುಮೆ ದಿನಮುಗ ಎವ್ವೆಸ್ ರೈತ ತಫಾತ್ ಕುರವಿಗೆನ್ನುವಾಣೆ ಮಾಲೆಗೆ ವ್ಯಫಾರಿ ತಕು ನೆಗೆ ರೇಟುಗ ಹಮ ನೆಗೆಂಜೇನಿ ಅತೊಳು ತೆರೆ ಗುರಿ ಫಿಯಾರ್ ತಕು ಮೆಸ್ ಕರೆಂಟ್ ಯೂನಿಟ್ ಆಗು ಮಾಲೆಗೆ ಗೇಬಿಸಿ ತಕು ಫೆನ್ ಯೂನಿಟ್ ಕಣ್ಣಗೆ ಆಗು ಅತೊಳು ತೆರೆ ಮೆಸ್ ನೆಗೆ ಮಾಣಿ ಇಜ್ಜತ್ತ ರೈಸ್ ಅಳ್ಗೊಂಡು ಮೆ ರೈತುಂಗ ಮೆದುಗ ಹಮಹಮಕ ಹುರಿ ಹಾಕ ಮೆಸ್ ಕುರಂಜೇನಿ ಅಳ್ಗೊಂಡು ಗಬೂಲ್ ಕುರಣಿ ಫೆನಾ ಕರೆಂಟ ನರ್ದಮಾಯ ಅಮಿ ದೌಲತುಂ ವ್ಯಫಾರಿಯ ಕುರಾಕಮೆ ನು ರೈತುನ್ನ ದೆ ಅಸಾಸಿ ಹಿದುಮೆತೆಗ್ ಗೊತುಗ ಕುರಾಕಮೆ ಹೇಮ ಎ ಹಿದುಮೆ ದಿನುಮುಗ ಎವ್ವೆಸ್ ರೈತಕ್ ತಫಾತ್ ಕುರವಿಗೆನ್ನುವಾಣೆ ಅದು ಎಹಿದುಮೆ ದಿನುಮುಗ ತಫಾತ್ ಅಗುತಕ್ಕೆವ್ವೆಸ್ ಉರಗೆನ್ನುವಾಣೆ ಇಜ್ಜತ್ತರಿ ರೈಸ್ ದೆಮ್ಮಿ ಗರಾರ ಗುಳೆ ಗೊತ್ತುಂ ವಾಹ ದಕ್ಕಾಯಾರ ಮಿಯಾ ಗುಳುಂಗುರಿ ವಾಹ ಕಳ್ಗೊಂಡು ನಮ್ಮ ದಣ್ಣವಾದ ನೂಣಿಯಾಮು ವಾಹಕ ನಿಮ್ಮಾಲುಂಗೆ ತಂಕೊಳ್ಳ ಉದಗೂ ಕಮಕಂವಾಣಿ ಇಜ್ಜತ್ತರಿ ರೈಸ್ ಮಿಹಾರೋಸ್ ಅಳು 26 ಗಡೀರಕುನ್ ದೆಫಾರ್ ತಿಂಫಾರ್ ಕರೆಂಟ್ ಬದೇ ಇಜ್ಜತ್ತರಿ ರೈಸ್ ದೊಳುವಹಾರು ದುವಸ್ ಮಿವಣಿ ಟ್ರಾನ್ಸ್ಫಾರ್ಮರ್ ತಕ್ಕೆ ಕನೆಕ್ಷನ್ ಹದಂ ಉಳೇತ ದೊಳುವಹಾರು ದುವಸ್ ವೀರೆ ಟ್ರಾನ್ಸ್ಫಾರ್ಮರ್ ತ ಕನೆಕ್ಷನ್ ನುಹದೆ ಬೆಲಿರು ಸಾಮಾನು ಭೂರಿ ಕಂಕುರಾಣ ಮೀಹುಂ ವೆಸೆ ಬತಿವಿ ಸೀನಿಯರ್ ಟೆಕ್ನೀಷಿಯನ್ ಮೇಳನಿ ಕುಳುದು ಫುರಿ ಗುರಿ ಬೇಫುಳ ಕುಣುಫಣುವಾಗಿ ಎಂಗಾರು ದೋಸ್ ವಿಜಿ ಮಿಕಮಗ ಮಸೆ ಕೂರಾತ ಕುದು ಅಳಗೊಂಡು ಗುಳಾಗೆ ಮಿಸ್ ಅದಿ ಫೆಣಕ ವೆಲಿದು ಬುರಾಂಚುಂ ಗುಳಾಗೆ ಮಿಸ್ ಹಿಂಗ್ ಹತರು ಸಿಟಿ ಎಬೂರಿ ತಿಂಗ್ ಹತರು ಪೇಜುಗೆ ಅದಿ ಟೆಕ್ನೀಷಿಯನ್ ಫಣುವಾಗಿ ಟ್ರಾನ್ಸ್ಫಾರ್ಮರ್ ತ ಕನೆಕ್ಷನ್ ಹದಾದಾತ ವಿಷ್ಣು ಫೆಣೆ ಎ ಕನೆಕ್ಷನ್ ಹೆದುನ್ನಮ ಎ ಕರೆಂಟು ಹಿದುಮೈ ವ್ಯಫಾರಿತ ಕವ್ವೆಸ್ ಆಮು ರೈತುನ್ನವ್ವೆಸ್ ಲಿಬೆ ಮಿಂವರು ರಂಗಳುವಾಣೆ ಅದು ರೈತನ ದಿಮಾವ ದತಿ ಉಂದಗೂತವ್ವೆಸ್ ಹಲ್ಲುವಾಣೆ ಇಜ್ಜತ್ತರಿ ರೈಸ್ ಅಳುಗಳು ಅಬೂಲ್ ಕುರಂ ಫನ್ಸವಿಸಾರು ನುಕೊಂಗ ಕಮೆ ಎಂಗಾರು ನೂನಿ ದೇಹಾರ್ ದೋಸ್ತರೇಗ ನುಕುರವಿ ಹಿಂಗೆ ಅದಾಣೆ ಕುರಂ ವೆಸ್ ಮಾಲಿ ಗೊತ್ತು ದೈತಕ್ಕೆ ಹುಣ್ಣಾಣೆ ಕುರಂ ಎಕಶಿಗ ಬಗುತೋಸ್ನಗ ಅಜ್ಜೇಗ ಫೆಣಕಾಂಗ್ ಹಿದುಮೆದ್ದೆ ಅಬೊಯ್ ಎತ ಬ್ಯಾವರು ರತ್ತಕ್ಕೆ ಕೊಮ್ಮೆ ಅತೊಳೆಗ್ಗವೆಸ್ ವಕಿರಹಕ ವಕಿಂಗ್ ಹಾಸ ಗೊತ್ತಕ್ಕೆ ನುಹದೇಣೆ ಎಹನ್ನಮೆಸ್ ತಾ ಅಬದ ದಿಮಾವ ದತಿ ಉಂದಗೂತಂ ಏ ಶಕುವ ಎಗೊತ್ತ ದಿಯಾಮ ಕುಂಫುಣಿಗೆ ಎಂ ಡಿ ಎಂಗ್ ಎಂ ಡಿ ದೇಎಂ ಡಿ ಬದಲುವೆಗೆನ್ ದಾಯರು ಗವೆಸ್ ರೈತುನ್ನಂಗ್ ಏಗೆನ್ ಕಮೆಣ್ಣುವೆ ದಿಯುಂಗೈ ವರ ಹಿತಾಮ ಕೂರಾ ಕಮೆಂಗ್ ಇಜ್ಜತ್ತರಿ ರೈಸ್ ಮೀರ ಕಾಂತತ್ತ ಹಲ್ಲು ವಾಂಜೆ ಹಮೈಕಣ ಮಿ ಗರಾರುಗ ಇಜ್ಜತ್ತರಿ ಮೆಂಬರ್ ಹುಷಾಳಾಫೂರಿ ಹುರಿಹಾ ವಾಹಕತಾಕ ನುಜೆ ಅಳ್ಗೊಂಡು ವಾಹಕ ದಕ್ಕಾಕ ಅಳ್ಗೊಂಡು ಜೆ ಅಳ್ಗೊಂಡು ದಾಯಿರಾಗ ಹುರಿ
රයිතුන්ගේ දති උඳගු කන්තත්තක ස්වාහක දක්කක් ඉස්සෙත්තරි රයිස් උඩ වගුතු කොළගේ ඉස්සෙත්තර රයිස් පාටි ගවතු කොළතර හැම එහෙම්මේ ෆෙනුග වාහක දක්කාරු ෆෙනුග අගුග අගුණගාරුග අලුගුණු දායරාගේ මෙන්නේ ලොහීග ෆෙනෙන් නරුදමායින්ද දෙකේ අගුණගණි ඉස්සෙත්තර රයිස් එවිදාලු වගුත මාලේ රයිතුන්න මාලේරියාගේ රයිතුන්න රාජ්‍යක අතොල්තෝගති විබයි රඩහුග රයිතුන්න බන් ෆෙනුග හිදුබෙල්ලිබේ සාෆ් බෝෆේ එකම එරරු ලොහි රයිතුන් මිජහෙනි වලකන් හතරු ඔක්සිජන් පම්පු ලාගෙන් දරින් ස්කූල ෆොනුවන් නුවත ඔෆිස් තකද්දා බේවුණු ඔෆිස් තකද්දා ෆෙම්වරි නෙමි හතරු පම්පු වලක් බාලාගෙන් ඉස්සෙත්තර රයිස් එහාලතුග ඉස්සෙත්තර රයිස් යෝති නරුදමායගේ වාක ඉස්සෙත්තර රයිස් මි ඉස්සෙත්තර මජ්ලියුග රයිස් රියාසතු ගින්නවර අඩුයි බෑනේ 12 දොස් මිවනි 100% නරුදමාය නිම්මා නුදවගේ වාහක දක්කාතා ඉස්සෙත්තර එම මි දක්කණි රයිතුන්නා ගුණුංගුරි වාහක ඉස්සෙත්තර රයිස් එක්ගොතක රයිස් මි හුට්ටුවන් එහා බොඩ නූළුමුන් අලගොන දෙන්නේ අලගොන දක්කාණි මි ගරා ඉස්සෙත්තර මෙම්බර් එක්ගොතක ඉස්සෙත්තර මෙම්බර් වාහක හුට්ටුවා කන්නෝ එ නමස් කුරිමති ගෙබේ මවුදුවේ දෙයිෆයි බීදයි නොද ගරාරේ ඒ ගරාරුග හොරි වාහකතවගේ දායරාගේ තෙරෙන් කුරිය ගෙන්දියා මල්ගොන්ඩ බස් ෆසේ හවානි ඒ අදි ඉස්සෙත්තර මෙම්බර් බස් කුරිය දන් මගු ෆෙනිගෙන් දානි එහෙන් නෝනියා අලගොන්ඩ ජේන බයිෆාරවම ದಾಯರ ಮಾಬುಡ ಬೇರು ಬೇರೆ ನಿಕೋಡಾನ್ ಹುಟ್ಟುವ ಅವನು ಎದೆಂಗೆ ಹಮ ಕುರಿಮತಿಗೆ ಗರಾರುಗೆ ಬಹುಸ್ ದಾಯರಾಗಿ ತೆರೆಂ ಬಹುಸ್ ಕುರಿಯಕ್ಕೆ ಗೊಸ್ತೇವೆ ಗೇತು ಏ ಕೊಮ್ಮೆ ಗರಾರಕಿ ಕೊಮ್ಮೆ ಬಿದಕಿ ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ಕೊಮ್ಮೆ ಮೆಂಬರ್ಗೆ ದಾಯರಾಗ ಹುರಿಹಾರಕ್ಕೆ ಹುರಿಹಾಕಮೆ ಗವಾಹಕ ದಕ್ಕಾ ಗೊತ್ತ ಬಹುಸ್ ಕುರ ಬಿದಕ ವೆಜ್ಜಿ ಅವನ ಹೀವನಿ ಅವನ ಮೆನ್ನ ಕುರಿವೆ ಮಸಕ್ಕೈ ಯಾ ಉಫಿದ್ದುನ್ ತೆರೆ ನುವೆ ಹಿಂಗೆ ಆದಾನೆ ಏಮ ಎವಾಕಮ ದನ್ನವಾದ ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ಮೆಂಬರ್ಗೆ ವಾಹಕ ಪೂರ್ಣ ನಿಮ್ಮವಾದ ಮಾಡು ಫುರ್ಸತರು ಕುರಿಯಾ ಇಜ್ಜೆತ್ತ ರೈಸ್ ಮೀ ಗರಾರುಗ ಮಿಹಿರಿ ಬರ ರಂಗಳ ಮೀ ಹುರಿ ತಫಾತುತ ಫೆಂಡಂಗ್ ಇಜ್ಜತ್ತೆ ರೈಸ್ ಮಿಹಿರಿ ಗ್ರೇಟ ಮಾಲೆ ಸರಹದ್ದುಗೆ ಅತೊಳ್ತೋಗ ಹುರಿ ರೇಟು ಫೆನ್ನಂ ಮಿಹಿರಿ ಏಮ ಮಾ ಗ್ರೇಟ ಮಾಲೆ ಸರಹದ್ದುಗ ನಗ ರೇಟ್ ತಕ ಅತೊಳ್ತಾರೆ ಫೆಣ ಕರೆಂಟುಗೆ ರೇಟು ಅಮಜಸ್ವಾದೆವ್ವಾರ ಇಜ್ಜತ್ತೆ ರೈಸ್ ಒಮ್ಮೆ ಮೆಂಬರಕು ಹಿಂಗಮ ಜೇ ಗೊತ್ತಂಗ್ ಅಳಗೊಂಡಂಗದಿ ವಾಹಕ ನುದೆಕ್ಕುನಸ್ ಹಜಂ ಕುರುಮ್ಗೆ ಗಾಬಿದುಕಂಗ್ ಇಜ್ಜತ್ತೆ ರೈಸ್ ಉನ್ನಂ ಜೇನಸ್ ಏ ಅಳಗೊಂಡು ವರಬ್ಬೊಡ ಇದೇ ಕಮಂಗ್ ಇಜ್ಜತ್ತೆ ರೈಸ್ ಮೀ ಇಜ್ಜತ್ತರಿ ಮಜ್ಲಿ ಹೋಗ ಮಿಯದು ಬೈಂಗ್ ಇಜ್ಜತ್ತರಿ ಮೆಂಬರು ಮಿ ವಿದಾಳವಣಿ ಎದು ಮಿವಣಿ ಕಮೆ ಮಿಯದು ಮಿ ಹುರಿಹಾ ಕಮೆ ಸ್ಪಂಸ ವಿಸಾರ ನೂನಿ ತಿರಿಸಾರ ಕುನ್ನು ಗುಳವಾನ್ ಜೇನಿಕಿ ಸತಾರ ಹರ್ದೋಸ್ ಗಾಣು ನಸಾಸಿ ವೆಗೆಂಗ ಇರುಗ ರೈತುಂಗ ಮೆದುಗು ತಫಾತ್ ಹುರಿ ರೈತುಂಗ ಮೆದುಗು ತಫಾತ್ ಅಗುತ್ತಗಡೆಗೆ ದಾರುಗ ರೈತುನ್ನದ್ದೇವೆ ಹಿದುಮೆ ತಫಾತ್ ಕುರುಂತ ಹುರಿ ಇರುಗ ಮಿಯದು ಕಂಜನು ಫುಪ್ಪಾವ ಯಾವಾಗ ದಕ್ಕಂಜನಿ ಇಜ್ಜತ್ತೆ ರೈಸ್ ಮಿಯದು ಒಪೋಸಿಷನ್ ಎದು ವೆರಿಕಮ್ಗೆ ಆರ ಬಾರು ಗೋಯಗೆ ಮಿಯದು ಒಪೋಸಿಷನ್ ಲತ್ತಿ ಬಯಕು ಎದು ಎಮಿಹುಂಗೆ ಕಂತ ಎಮಿಹುಂಗೆ ಸ್ಪ ಮೆಜಾರಿಟಿ ಎಮಿಹುಂಗೆ ಮೆಜಾರಿಟಿ ಓವೆ ಎಮಿಹುಂಗೆ ವೆರಿಕಮ್ಗೆ ಆರ ಬಾರು ಓವೆ ಕಂಕ ನುಕೊಫ ಎಕಂಕ ನುಕೊಮೆದು ದಕ್ಕಣ ಕೆಳಗೆ ಇಜ್ಜತ್ತೆ ರೈಸ್ ಮಿಯದು ಕುರಂವಿ ಕಮಕಿ ರೈಯಿತುನ್ನ ಖಿದುಮತೆ ದಿನುಮಟ್ಟಕ ರೈಯಿತುಂಗ ಗೆಲ್ಲೆ ಮುಂದ ಹಗ್ಗುತಗ್ಗ ವಾಹಕ ದೆಕ್ಕುಮುಗ ಬದಲುಗ ಇದಿಕೊಳ ಒಪೋಸಿಷನ್ ಪಾರ್ಟಿ ಎಗ್ಗದಕಂ ಅರಂವಿ ಹತರು ದಿಮ್ಯಾಗ ಹತರು ರಿಯಾಸಿ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ಉನ್ ತಿಬೆಗೆಂ ಹತರು ಫೆಕ್ಸಂಗ್ ಹದಾಗೆಂ ಎಬ್ಬಾವಂತ ಬೈಣ್ಣು ಗೊತ್ತುಗ ತಿಬೆಗೆಂ ಮೀಜ್ಜತ್ತರೆ ಮಜ್ಲುಗ ಜಿಮ್ಮಾದಾರ್ ಒಪೋಸಿಷನ್ ಪಾರ್ಟಿಗೆ ದೌರ ಅದ ಅನುಕೂರವೇನೆ ಮಿಯದು ಜಿಮ್ಮಾದಾರ್ ಒಪೋಸಿಷನ್ ಪಾರ್ಟಿಗೆ ದೌರಸ್ ಮಿಯದ ಕುರಣಿ ರೈಸುಲ್ ಜುಮೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ ತಾಯ್ದು ಕುರ ಮೆಂಬರ್ಗೆ ದೌರ ಸದಾಮಿ ಕುರಣಿ ಅಳಗೊಂಡು ಇಜ್ಜತ್ತರೆ ರೈಸ್ ಎಮ್ಮ ಅಳಗೊಂಡು ಮೈ ಮಿಯದು ಎಂಡಿಪಿಗೆ ವೆರಿ ಕಮೆಂಗ್ ಹಿಂಗಜ್ಜೆ ಪಿಪಿಎಂಗೆ ವೆರಿ ಕಮೆಂಗ್ ಹಿಂಗಜ್ಜೆ ದಿಯರ್ ಪಿಪಿಎಂಗೆ ವೆರಿ ಕಮ್ಗೆ ವ್ಯಫಾರಿ ವೆರಿಂಗ್ ಅತುನ್ ನಗ ಕರೆಂಟ್ ಯೂನಿಟ್ ಗಗುವಿ ಮಚ್ಚದ್ ದಿಯೈ ಅತಳು ತೆರೆಗ ಫೆನಕಾಗೆ ರೇಟು ದಿಯ ಮಚ್ಚ ಎಂಡಿಪಿ ವೆರಿ ಕಮ್ಗೆ ಎವ್ವೆಸ್ ಕಮೆಂಗೆ ಬೇಫುಳು ನುಕುರವ್ವ ಕರೆಂಟ್ ಯೂನಿಟ್ ಗಗು ಮತಿ ಅತಳು ತೆರೆಕೆ ಗ್ರೇಟಾ ಮಾಲೆ ಏರಿಯಾಕೆ ಎಂಗಮೆಗೆ ಕಂಕುರಾ ಕರೆ ಕಜಿಗ ಮಸಕ್ಕತೆ ನುಕುರೆ ಫೆನಕಂಗೆ ವದಲು ಗೆನ್ನಾಕ ಮಸಕ್ಕತೆ ನುಕುರವ್ವ ದೆ ಮಿಯದು ರೈತುಂಗ ಹಗ್ಗುಗಮ ಕೊಮ್ಮೆ ಬೇಫಳಕು ಇದಿಕೊಳು ಎಂಡಿಪಿಗೆ ಫರಾತುಂಗ ಮಣಿ ಕುಮ ಮಿದಕ್ಕಣಿ ರೈತುಂಡ ಮಿ ಹಮ ಹಮ ಕುರ ಹೀವೆಗತೋ ತಿಮಣ್ಣಮೆಂಗೆ ವೆರಿ ಕಮುಗ ತಿಮಣ್ಣಮಗ ಆರ ಬಾರ ಹುರಿಯಾ ಮುಸ್ಸಾತ ತಿಮಣ್ಣಮಗ ಬೆಲೆಮುಗ ದರಗೋವೆ ಸ್ಪ ಮೆಜಾರಿಟಿ ವೆ ಕಂಕ ನುಕುರವ್ವಿ ಮಿಗಾನ್ ನಸಾಸಿಗೆ ಎದು ಇಸ್ಲಾವ್ ಗಣೇಶ್ ಒನ್ನಮಕ ನೋತ ಮಿಬಿಲಂ ನೋತ ಮಿ ಗರಾರುಗ ಮಿಬುನಾ ವಾಹಕತ ಏ ಗಾಣೂನಕು ನೋತ ಗವಾದ ಕುಂಗೆಚ್ಚ ಬದಲು ಗೆಡಾಣ ಮಿದು ನುಜೇಣೆ ಕಂ ಕುರಾಕ ಏಮ ಮಿಯದು ಕುರಂವಿ ಎಮ್ಮೆ ಕಮೆಂ ಅಳಗುಣಗ ವಾಹಕ ನಿಮ್ಮಾದ ಕುರ್ಮಿ ದನ್ನವಾದನಿ ರಾಜ್ಯಗ ರೈತುನ್ನ ಉಫಾವೆರಿಕಂ ಗಣೇಶ್ ದಿನುಮ ರಾಜ್ಯಗ ರೈತುಂಗ ಹಗ್ಗುತ ಕರವರು ಕುರುಮ ಜಿಮ್ಮಾದಾರು ಇದಿಕೊಳ ಪಾರ್ಟಿಗೆ ದೌರು ಅದಾ ಕುರುಮ ಟಕ ಎಂಡಿಪಿಗೆ ಹುರಿಯಾ ಬೇಫುನ್ ರಿಯಾಸಿ
ಇಂತಿಹಾಬ ವಾದ ಕೂರ ಹಿತುನಿಯ ಗಣಗೆ ತಿಬ್ಬೆ ಹುರಿಹಾ ಬೇಫುಳು ರಿಯಾಸಿ ಇಂತಿಹಾ ಮತಿಂ ಹಂಗಾನ್ನತ್ತಾಲಾಫ ಗೌಮ ರೈತುಂಗ ಹಗ್ಗಟ್ಟಕ ಎಬ್ಬಾವಂತವಾಂವಿ ಇಜ್ಜತ ರೈಸ್ ಎಬ್ಬಾವಂತವಾಂವಿ ඒතෝ එහෙම මියදු කොම්මෙන් එක්ගොතකවෙස් තිමන්නමෙන් මා හෙයෝයදේ බයකක් වෙගෙන් තිමන්නමෙන් නක්කේ මියදු හුරියා එක්කද වුණා බහරේ නෙක්කගේ ගුණීමා මේ වුණානි ෆෙන් හමකොද්දේරේ කරන්ට හමකොද්දේරේ ලෝණු දක්කණේ කීනෙන් හෙජ්ජේ අනක්කම එවහත දක්කාණකම නිසත් රයිස් එහෙම අලුගුණුග ವಾಹಕ නිම්මාදම කුස අලුගුණු මියදු සරකාර මේ ගෝවාලනි රාජ්‍ය තෙරේගේ නුවත අතොළු තෙරේගේ රයිතුන්න ග්‍රේටා මාලේ सरहद देखे एंग हमें का फेना कारण यूनिट गागु गंगोस तिरुमंगे इज्जतरी राइस रायितुम बेणु मणि उफावेरिका रायितुम बेणु मणि मे रायितु तिबी वरं हालु इज्जतरी एम मिहारो मी रेटा बदल नुगनेस रायितुन हिंद में इज्जत राइस एंगिलव्वा तो दिहास नोत नोहास रुफिया मुसार लिबे मिहा करंट यूनिट कंगे बदक्कन जे कुछ करंट बिदु मिहा राम को गेबी से कबदक्क तिंग तरहास रुफिया इज्जत रईस कितम में विस्सारियस कितम में फिनिगदेयस एम्मोंगम अनेम्मोदनी करंट बिदु बोडुवानी अळुगोन नुदन्नवाणंगे रईसुल जुमूरिया कुरव्वा कमके सरकार कुरा कमके एकम एबजे मी वाणी कीने तो बल्लवन दिरासा कुरम इज्जत रईस एबजे रंगळु दिरासा कुरं करंट यूनिट गागु की वेगन तो मिहा मच्च मिदनी एबजे दिरासा कुरं इज्जत रईस कोग्गेन रईतुंगे सकुवातक रईतुंगे कंबोडुंतक न्यूमेगेन वारं मुहिमकम इज्जत रईस देवी फुर्सत वरगे हुलास्तरी कम शुक्र धन्यवाद जुमुद गोतक मी गरार अंगण तायद कुरावाक धन्यवाद अदि मिफद गरारे कुरियंग देहास अशाविस्वन हरगो रियासी इंतिहाब वाद कुरवान कम विदालो होय मी इज्जत मजलियोगे इज्जत मेंबर डॉक्टर सामीद मिफद गरार हुशेलो वित मणिक फाण वरगे हुलास्तरी कम शुक्र धन्यवाद अळुगुणगे दुआ के मणिक फाण कुरवा मसक्कत अल्लाह तबारक व तआला बरकात मुस्कुरिया शुक्रिया इज्जत मेंबर देंग आउट फुर्सत मेहरबानी मरदू दायरा की इज्जत मेंबर अहमदी दी शुक्रिया इज्जत रईस हुड़माले देखुण दायरा के इज्जत मेंबर डॉक्टर शाहीद विशाला फैमा गारा अळगुण तायद कुरं मी मिहारुगे इक्तिसादी हालत बलायर वरम मुहिम बिले ग्रेटा माले एरिया राज्य गेहन सरहद तक मिदेवे असासी हिदमतुगे आगोगे फरागु उड़वाने बजे है मिफाकंगा इस इक्तिसाद मी दिमाफावा दति तक एकु मी बड़ु फराग उनोगे सबबु ऑपरेशनल कॉस्टुगे उदी अदि मेदुफंतीगे व्यापारितावगे ऑपरेशनल कॉस्टुगे बड़ु बय मिदनी फेना करंटुगे हिदमत ए बिलु दक्कुमुग एहवीमा मी इक्तिसादी हालतुं अरायगन्नंदें वेस कोम्मिस काले इंसेंटिव ए मिकमा देने बजे मी फरगु उडकुरंगे बजे वरग गीना व्यापारी वेरिंगे उदी व्यापारी वेरिंगे शक्वाय मिहार इमन्नमेंगे ऑपरेशनल कॉस्टुगे 40 नूनी 50% मिहार ए बारे मी एनर्जी कॉस्ट एहवीमा मिकमं हल्ली एब बेणुवे मिदिया दोळुवहरिं हादु होगे तिरेगा व्यापारीगे फायदा नूनी व्यापारीगे टार्नओवर 30% 40% दाव्यज्जे एहवीमा मी आ बोडु बदला एबजे एड्रेस कुरं मिकमा एम्मे मुहिम एक्कमकी मी फरागु उडको व्यापारितकुं कुदी व्यापारितकुं एनर्जी अदि फेना हेदकुर मिंवर उडकुरवेने गोता मसक्के बट्टं वाने गोतक मिकं वेगेंदियु रेग्युलेट वेगेंदियु अदि मि तफातकी हकीकतुगवेस मिहा बडुको ओवेगिन वाने तफातेन्नु असासी हिदमतिद्देर मालिया अतोळतेरिया देतिरेगा फेनुगे हिदमय 57% ಗೆ ತಫಾತಿಗೆ ಬವರೆ ಅಮ ಇಗೊತ ಕರೆಂಟುಗೆ ಹಿದಮತ 34% ಗೆ ತಫಾತ್ ಎ ಮಿ ಫರಾಗು 10% ಅನ್ನಮ ವಿಸ್ ಕುಡಕೋ ರೈತುಂಗೆ ವ್ಯಾಪಾರಿತ ದೆಮೆಹೆಟ್ಟೆನಿ ಗೊತಿಗ್ಗ ಕುರಿಯಗ್ಗೆಂದಿಯಮ ಅದಿ ಬಂಗರೋಟ ಮುಂದ ವ್ಯಾಪಾರಿತ ಸಲಾಮೆಕ್ಕುರು ಮಟ್ಟಕ ಈ ಬದಲು ಗೆನ್ನಂಗೆ ಬಜೆ ಈ ವರ ಮುಹಿಮ ಕಮಿಕ್ಕಮ ಗದಕೆ
එමෙ ජුම්ලකුතෙක්ග මේ ගරාරුග ෆාහන් කොෆහොරි කන්තත්ත කාල්ගොන් තායද කුරන් දේෆර්ත වරබර් ශුක්‍රිය شكريا إزتري منبر دينغون فرصة ميروني وآخرتو دايرة إزتري منبر حسين زيادة إزتري رئيس أولو ديوانا فرصة تكبس مي أدوني مي غراروغ مهمكم أولو فاها كولدن جه باي كان هوريم أولوس قبول كولن جهنه إرجع كامل نكون أتون أيكي ميكان كوران نجهن ساوبنو إهن نوان جه ساوبتك بسورة مي كوريغا نوا مي دهاس أشارة هميا كردوفوشي نون رحكونه فينوغه هدومتوغ أقبلوغن شكوى نكوران إزتري رئيس هذا تير رهو رهوغا فينوغا شكوى كوريس كوران إزتري رئيس أتولو ميون هيوكم كونه نو إزتري رئيس أولمن أتولو فين نتي صاف بو فين نتي نردماي نتي me shakwa nukurani miyadu bilu boduwi ma almen shakwa mi kurani e hiduma libe fara adawta ginaw munda miharu mi hiduma dibumga almen shakwa qur'ana barabar tinduwuga maseke kollies nedadu fena nardamani emme tinduwas finance minister emme city egga soy kollafa contractor de hawal kollam e city nulibigen nuwa mas miwani fena nardamage hidmatun errashen mahrum fawati මියෙන් ආලුම්ෙන් මිකම වාහක දක්කාර ආලුම්ෙන් ගබූල් කරන් ජේනේ ඊයක මිතනල්දී බිලෙක් වරම් මොළුවේ රයිසුල් ජම්හූරියාගේ විස්නුම් ෆුළු රංගලුවේ ආලුම්ෙන් සරකාර නිස්බා මෙම්බරුන් වාහක ෆුළු දක්වම ගෙන්දිය එබිදු කොන්න එවහකේ කී මිෆත අසාසි ඛිදමත් දේ තන්තන බිදු බින් දෙන්ජේනි හිලේ ආලුම්ෙන් හිලේ බින්ද වියෆාරි කරන්ටා ෆෙනාරා මිකංකමන් හිලේ බින්දෙන් වන් ඊයක ආලුම්ෙන් බුනි මියදු ආලුම්ෙන් මිදක්කනි හිලේ බින්දීෆා mi tanuga mi maadega miyor retuga almen rarahuga fena karanta dibenu ga hadaja edu bimal lar den jehene kam almen mabudus wakalat mi korani ershegga vejia asasi hidumataka kommes agen nagan jehene komme rarhegga ves bimuga agen hunnane migotak evvaru kuram mi jeheni huriha kameg hidumet den vima hidumet libigannam vima rayituna tafat defara ma moluwe mi onnani ehme hama kamen evves warka almen fenna netima hame ken ekam faha kolla mi hidumen asasi den rarahun mi deniye hile bin ehem vejikam vejiya hile bin de ehen tantanuga onna retegge mitage se hidume diben jeni e hame ken on faha kolla beenu kamaki waraboda shukriya devi fursat ade shukriya إزتري منبر دينغون فرصة ميرواني ماتيوري دائرة إزتري منبر حسن زاليلا شكرا رئيس ريكورد هذاك $1 بليون गाय गंड का बदल दुनिया में इज्जत रईस उन्दगो तक वाहन उन्दगो तक हकीकत वेफामी होती निम्दे फसार तरेगा एम रंगल कुरी हम गाय में एम से कते को फा करम बेनु ये तो बदल दिनु वेलकंत एग्रीमेंट तक हदाफा एक जिम्मावान जे बाइक एबतिबे एगे टर्म्स एंड कंडीशन अदि राज्य के मादे तो कानून के एमीहे को कोरा कोशक एमीहेगे हंततको गेतो मिदकने करंट बिल गेतो ए फेंबर गंगेतो इज्जतरे मेंबर मडकोल देवेचे औन निजामी मसयक फुर्सत मेहरबानी व्याकर दायरा इज्जत मेंबर हुसैन जियाद शुक्रिया इज्जत रईस निजाम मसले औन मिनेगी वेतवे दिया फसार को तजुर्बा एम रंगला हुन्ना बेफुला वाकफुल दक्कन औन ला यागिंग एक एहन नामोइस मी गरारुगे नंग कुडमिनु मुडदेन जेहनक औन देके इज्जत मेंबर इचिन देवडान देवंग एदें मी मतरी दायरा इज्जत मेंबर वाकफुल कुरे गंगोस देबा मी अदि मा व्याकर दायरा इज्जत मेंबर डेंग निजामी नुतान बदे नुगन्न ए इज्जत मेंबर को वाकफुल का अदि फशागने मुनि किरिया इस्ते राइस अलगोन मिदक्कनी इंगे हम हकीकत के राज्य का करंट के आगु इंगे तो हे कुरुमटका अलगोन में मसे कुरुमन दायरुगा अलगोन में दिमाग पर गंजहंत इस्ते रेस हम हकीकत फाको दम बेन इंगे तो अलगोन हम अबद्वेस निमिदिया रंगोल फसार एम्मे गिना मी रईतो मगस देख के वाह के कि रईतो न बेनुवा असासे बेच के रिकमेंड देंगे तो आई फोरा फरेगा वी हैव सागयो को इंग हमेगा राजतरिया अदि मादरगितन फॉरवर्ड फोर कज्जुन मट्टका अलगोन में दन्नवान इंगे तो सरकारेगा एम्मे गिने रिकॉर्ड आदक बदल दिनुमगे रिकॉर्ड गायम कुरी बय गोतुगानु फाक उन बेन में निम्दे सरकार अलगोन कंसर्न गितरे सदे ओबे इंगे तो एवर माम हिम कमे
एग्रीमेंट तो सरकार तक हदा ಎಂಗಾರು ದೇಹರ ಫಹಂ ಯೋನ್ನ ಸರ್ಕಾರ ಹದ ಅಗ್ರಿಮೆಂಟ್ ಅಡಕ ಎ ಸರ್ಕಾರ ಕುಂ ಬಾತಿದು ವೆಗೆ ಮಿ ಅಲ್ಗೊಂಡ ದನ್ನ ಫೈನಾನ್ಸ್ ನಿಜಾಮೆನ್ನು ಅದು ಅಲ್ಗೊಂಡ ಕ್ಯಾ ಫಾರ್ ಅಕೌಂಟ್ಸ್ ಅಲ್ಗೊಂಡೆಗೆ ಎಚ್ಎಫ್ಸ್ ನು ಮೇಕಿ ಇಸಿಮ್ಮಾ ವಾಂಜೆ ಫರಾತ್ ಒಬ್ಜೆ ಯೋನ್ನ ಎಹೆಂ ವೆಗೆ ಮಿಫುದ ಬೇಸ್ಕೆ ರಿಕ್ವೈರ್ಮೆಂಟ್ಸ್ ತಿಂಗತ ರೈತರ ಬೇನುವ ಎಮ್ಮೆ ಅಸಾಸಿ ಹಿದುಮೆತ್ತ ಅಲ್ಗೊಂಡ ರಾಜ್ಯ ರಫ್ತಗ ಅತ್ತಗ ಅಲ್ಗೊಂಡ ಅಗಿಹಕ ನುದಿವೆಗೆ ಹಗೀಗತುಗ ಅಲ್ಗೊಂಡ ವಿಸ್ತಾಂಗ ಬಜೆ ಇಸ್ತರೈಸ್ ಕರೆಂಟುಗ ಆಗು ಮಿವಾ ಸಬಬುತ algon me kiya dini algon me goma ek sarkar tu di for gellunta gitu fahakon mit rais RDC dehas 21 wan aharuge dehas 21 wan audit report ga ebe folo mioti wara saaf ko defa 207 million rupiya ge lekiyunta geldicho den kike bonanis teres dehas 21 ho ge RDC ge ahari report audit den report ge මේ බොනේ ඒ දෙහස් නුව එමි 297 මිලියන් රුපියාගේ දෙකියුත්තගේ ලිදමිකම අජිම්මාවන ෆරාත කන්නේ එකම දෙහස් 21 වන හරිද 22 වන හරවස් ඒ 23 වන හරිත බොර්ති මුසාත දීව බයක බය තිබ්බි මෙදෙන් ෆෝකේ බොඩබර එම ඉස්සෙතර මෙම්බර් හම සමාල් කමට්ටක දන්නවාලන් අවුන මිහාර බහස් කුරියම් මිගෙන්දනි උළුමාලේ දෙකුණු දායරාගේ ඉස්සෙතර මෙම්බර් ડોક્ટર අහමද් ශමීද් ෂලුවාෆා මාලෙෆියවා එහෙන් සරහද්දු තවග හරකෑත්තෙරිවා කුදි අදි මෙදුපන්තිගේ ව්‍යාපාරිතකුන් බේනුම් කරා කරන්ටා ෆෙනුගේ ඛිදමත බොඩු අගේ හේදුකුණන් ජීෆා වුමුන් මිකමා මෙදු රයිතුන්ගේ මජිදගේ ඉස්සෙතර මෙම්බරුන් න ෆෙනිවඩ යනවා ගොතන දෙකවඩ යනවා ගොතේ දිනගත මට්ටක ෂලුවාෆා ගරාර අල්ගොණ මිදන්නවාදී නිමිදිය ෆස්තාරුගා ರಾಜ್ಯಗ ಮಾಲಿಯತ ಕರೆಂಟುಗ ಜೆಹೆಗೆ ಸೋಟುವೆಗೆ ವ್ಯವಹಾರ ಗೆದ್ದುಂತಗ ವಾಹಕ ಮಿಕಂಕ ರಂಗಳು ವೆಗೆ ನೂ ತಲುಮಿನ ದೆಂಗುರಿಕಂತ ರಂಗಳು ಕೊರೆವೆ ಇಸ್ತ್ರಿ ಮಿದಕ್ಕನೆ ವಾಹಕೆಗೆ ಇತರು ವಾಹಕ ನುದಕ್ಕನೆ ಇಸ್ತ್ರೆ ಅವಳು ಫಾಕುಲಂ ಬೇಣು ಹಿಂಗೆ ಹಗೀಗತುಗೆ ರಾಜ್ಯಗೆ ರಪ್ಪುಸುಗೆ ಅದು ಮಾಲಿಗೆ ಬರಗಿನ ಗೆತ್ತಗೆಸಿಗೆ ದಿಮಾಫ ವರಬ್ಬಡು ಮಸ್ಸದೆ ಅವನ ಫಾಕುಲಂ ಬೇಣು ವರಬ್ಬಡು ಕೊನ್ಸಾನಿಗೆ ತೋಗಿನ ಬೇಗೆ ಕೋವಿಡ್ಗ ಫಹೋಂ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ವರಗಿನ ಕುರಿಂಗ್ ಸ್ಟೋಕೋಂಬೆಸ್ ಅದು ಫೆಣಕಹದಿಯ ಬಿಲ್ತ ಫೋಣು එහෙනම් ස්කොවිඩ ෆහුගා එන ෆෝන් නම්බර එක ඒ බිල්ත දී ෆෝන් මහගීගත මීගේ මිජිහෙ මස්සදේකි බිල් ෆෝන් වීම වර ගිනපාර එතනගේ වෙරි මිහ ගාත නොතේත ඔලෙබ්බේ ගාත ඒ බදිබේ හාසක කුయ్య දීව මොන තන්තනුගා ගෙස්ට් හවුස් බේස් හොටාත බෙදස් අද එපාර්ට්මන්ට් බෙදස් වෙරි ෆරා හුන්නානි දුරුග ඉස්තරයිස් එහෙනම් එක්ක බිල් තම් යන්නනි ඔන්ලයින් කො නොත මෙසේජ් ෆෝන් මි උන්නනි එතන් කුජිහෙ ෆැමිලි මෙන් ගතු වෙරි මිහ කබාන වෙන්නේගේ එතන කරන්ට් එක නුකණ්ඩ එතම් මහේ ආහාරතක වෙගෙන් මිදී ගායගනක 12 ගාදු මිගත යොබයි ඊත යුටි කුම්පනි තකුම් මෙමසක කොෆ මේග ආහිරු නතිජයකි දැන් එක්ක කරන්ට් බිල් 12 ෆහුම් කණාලන් ඒ කුම්පනි තකුම් දියාම මේ ජිම්මානග මි ජෙහෙනි ඒ තනුගේ වෙරි ෆරයි කරන්ට් දාෆොන්න ෆරයි එම මී ඔබ ජෙහෙ අල්ගොන් මෙ රංගල් කුර ඊත මේ ඔබ ජෙහෙ ඔබ රංගල් කුර මේ මෙකැනිසම් ගේ තෙරේ මේ සොලියුෂන් මේ හල්ල ලිබෙන ගොත ඔබ ජෙ හොද ඒ හිදුමයි මේ බේන කුරනේ එහෙම් බයකු එතා මි දිරවනේ එහෙම් බයකු එහෙන්නම ආහාර දෙහාර වෙගෙන් දාරුගා බිල් අලවනහම තකුරාර කො ඉජෙත්‍ර මෙම්බර දන්නවාදම් බේනු කොම්මෙස්වරක මේ පුරුමති ගරාරු බහුස්ක තෙරේ වඩා විද වඩා නවාෂේ අම හුරි හුරියා කම්බඩෝමයි මේ ගරාරු බහුස්ක තෙරේ කුරිය ගෙන්දවන හද්ද වාෂේ අලවන මි දන්නවනේ එංගේතෝ මිවද කංක අෆෝරා ෆරා ඉදුමෙත්ත ගෙනෝම ටකා ලිප් මි අලවන මෙන්න හොරි ගොංජොන්ත මිෆද බාවර කන්තත්තගේ සවබුන් ආමරයතුන සොරි උඳු ගොතක බෙෆා ඒ බියත දෙක්කුමගේ අඩක්ක මි ස්ටෝකෝ එත බිලියන් රුපියල් බෙන් උදිබි එම මි කමේ රංගල කුරවේනි ඉංගේත ඉස්ත රයිස් ඒ දාන් අල්ගොනු මෙන් බේනුබා මිස්සාබක එගෙන්ද වෙනි සිස්ටමැටික් තෙරේ අල්ගොනු මෙන්ගේ කන්තත්ත අලුන හැමක අලවා එහෙනු නෙකොන් ඉස්ත රයිස් මීඩියා ෆස්සහරු MDP මෙද විමා දක්කාර එබේ ෆලන් කාන්ට අගය කුරිතෝ නෙක් ඔෆ්වයි එකම් බස් එම්බ ෆාන් කුරි මි සරකාර දෙම කොම් බාක දක්කනි දෙම මෙතනග අලුන ඉස්තර මෙම්බර් ෆා කුරි ෆදේ තිමාමෙන් ගතුග හුරිහා බාරකා ඉජෙත්‍ර මෙම්බර් වගු තමයි ජෙදෙන් අනු ෆුර්සත් මෙරෝනි හුළුමාලේ උතුරු දායරාගේ ඉජෙත්‍ර මෙම්බර් හුසෙන් ශරීෆ शुक्रिया इज़्ज़त रईस उलमाले देखुण दारागे इज़्ज़त मेंबर खुशाल वाफा गरार एच बुडानमा මේ රයියතුන්ගේ මජලියෝගේ මෙම්බර් ඒ මෙම්බර් එකගේ විස්නු නුවත මෙම්බර් එකගේ ෂෝර් ෆාලකුරම් වී ෆාලකුර්මා බේගොතුන් හුෂලාෆයි ගරාරේ වීම
එච්චේ දන්නවාලගේ විජේ අරුණන් එම්මෙන් ෆුලාදායරගේ බහුස්කරම මෙදනියකි රයියතුන්ගේ හෙවා ලාභය රයියතුන් නම් මම්ෆාලි බේගොතා සතාරහරුවගෙන්දිය ෆෙහි ගානුන අසාසින් කෂවරකොද්දෙන්ජේ අසාසිහ ගුත කෂවරකොද්දේරුවා අලගොණුමෙන්ගේ රයියතුන් නම් එම්මෙ හෙයෝ රංගලු ගොතකි කොබාතෝ අලගොණුමෙන්ගේ රයියතුන් නම් එම්මෙ හෙයෝ රංගලු ගොතකි හිලේ අසාසි හිදමෙත්ත ෆෝර්කොද්දිනු ෆෝර්කො නුදවිගෙන් මිවලනි කිවෙගෙන්තෝ බලාලායරුවා අලගොණුමෙන්ගේ දවලතුක හකතනෙක්කන් එංගෙන් මිදනි අලගොණුමෙන් ලිබේ ආම්දනීය අලගොණුමෙන් කුරංජේ හරදා අදි රයියතුන් නම් අසාසි හගුත කෂවරකොද්දිනුමුග බි ෆෝර්කොදෙන්ජේ හිදුමයි ෆෝර්කොද්දිනුමුග අලගොණුමෙන්ගේ දවලතගේ කංකන් නුබෙල හෙට්ටිගෙන් දාන්ජේ සබබ රුජුවාකම් ගවානම බලංජෙනි අලගොණුමෙන්ගේ ගවමුග ඔයි කොරප්ෂන ෆසාදාගේ බොඩු කම්නේ දන්නවන් ජෙනි ආද මිෆත බිලක වාහක දක්කාරු ගලුන දක්කංගේ බචි හගීගත වෙස් අලගොණුමෙන් මි බුණනි දිවේ රාජ්‍යයක කරන්ටු කිහිදමේ ෆෝර්කොද්දෙන්ජේ තන්තනුන් කරන්ටුගේ වියුග රංගල කුවාකම් ගවානම ජනරේටරා කේබල්ලා හුරියාච්ච රංගල කුරුමට්ටක අලගොණුමෙන්ගේ දවලත ලිබේ ආම්දනින් එක නංගල මැනේජ් කොක්ගෙන් බලහට්ටාකෙන් ਸਰකාරතකම් කුරිනම මියදු අලගොණුමෙන් කරන්ටු ගහරදු කුල කුරදිගෙන් දානකම් ෆෙන්නන් ගොයින් හගීගයි හතරු සතේක 4 බිලියන් රුපියා බොඩු දරඤ්ඤයි ෆාසා ඡාප් කොක්ගෙන් අලගොණුමෙන්ගේ ගවමුක ඒරගේ වෙරිකම් කුරන් තිබි බෑග්ගේ ජීබම් මන්ෆාවා ගොතක්කම් කුරුමක සබබුන් මියදු කරන්ටු ගහරදු කුඩ නුකුරේ ෆොයිකමකි ඒ හගීකගම් ගබූලු කුරංගේ බජේ අලුගොණුමෙන් ජේම්වි අස්ලන් ඉස්සත් රයිස් අලුගොණුමෙන් මිදක්කනි රයියතුන්ගේ හග්ගුග වාහක රයියතුන්ගේ මන්දුබුන් දක්කාරු අලුගොණුමෙන් බුණම් බේනුනේ අසාසි හග්ගුතගේ බෝහියාව එකංකම්ක වියස් ඒ කරන්ටා නර්දමා ෆෙනා හිදුමෙක්කම්ක වියස් අලුගොණුමෙන්ගේ රයියතුන් නම් එම්බ රංගලු ගොතකි ඒ අසාසි හිදුමතක වාති දවලතුන් එවස් උජූරේක නුලා ෆෝර් කොදිනුන් අස්ලු ඒක සාතුක කුරංජේ කමකි නුකුරවගෙන් උලේ සබබ රුජුව වානම අලගොණුමගේ ගවම උෆදිෆාවා ගොතුන් සතේක හයිද්‍ය අර රෂුක මිහිදු මෙද්දෙන් බලාකම් ගානම හුරිහා ඉස්සතර මෙම්බර් නං ඉලවවානේ අලගොණුමෙන් ගවමක හිලේ ලිල්ලාහි ට්ටක මිකන් කුරවේ ගොතක නූංකන් අලගොණුමගේ දවලතුක හකත හුරි ඉස්සතර රයිස් ආදේ අලගොණුමගේ බෙජේ ගවමගේ වන්ත ගොතුක රංගාලු ෆුදුන්තර ඉක්සාදගේ ගොතුක අලගොණුමෙන් කුරියරා දාකම් ගවානම ಹುರಿ ಮಸಲತಕ ರುಜುವವೆ ಮಿಗೊತಲ್ಲ ಗರಾರಕಂ ಹಮೇಕನ್ ಇಸ್ಲಾಹು ನುವಾಣಕಂ ಆ ದಳಗಣಮಗೆ ಕಂಬೋಡು ಮಗ ವಾಹಕ ದಕ್ಕಿದಾರ ಮಿತಾಗ ಮಾದಮ ಇರುವರಂದಂ ವೆಸ್ ಅಸ್ದಕಂ ಅಳಗಣಮೆನಕ ರುಜುವೆ ನುವೆನ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಅಳಗಣಮೆನ್ ಗುರಿಯಾತನ ವಶಾ ಜಾ ಮಿಯನ್ ಗೆನಸ್ ಗಾ ಕೊಲ್ಲಾರಗ ಮಿ ಫೆನ್ನನಿ ಅತುಗ ಮಿ ಇಂಗಿಲಿತ ಮಿಯನ್ ಕಾರ್ ಕೊಲ್ಲಿಮ ಬೆದೆ ಉಸುಲು ಫುಳಾ ಕೊಲ್ಲಿಮ ಗುರಿಯಾದಿ ಮಾಲಕು ಲೂಪ್ ಹೋರುಗ ಒತಿ ಫಸಾದ එබැක ලිබුණීම දමාකා ලූටුවා උසූලුන් ගවමුගේ මාලියතු දමාලා දවාලා ෆෝතීම නුන්තෝ මිය දොලගොණුමෙන් මි තක්ලීෆු ෆිලමු මිදනි ඉස්සත් රයිස් එහෙම්වීම අලගොණුමෙන් ගරාරුගේ වාහක මිදක්කනි මේ ගනලු මේ උළුමාලි දෙකුණු දාරා ඉස්සත් නම්බර් ගරාරුගේ වාහක මණිකුෆාණුමෙන්ගේ ජමාලුක කංකං කොව්වයි ගොත මියොලනි මේ ගවමු සලාමෙනු කරවිගෙන් අබදු දක්කමුන්දා වාහකේ බංගුරුටු වෙච්චේ ගවමු ෆුණිච්චේ අලාක් වෙච්චේ අලුගොණුමෙන් මියොලනි රංගලු සිස්ටමැටික් දිග්ගු නිසාමෙක තෙරෙන් රංගල තර්තිබු කොගෙන් ඉරාදු කුරවෙජ්ජාම හිදුමෙත්ත ෆෝර් කොද්දේ තතිබේ ෆුලමස් කුරවවේ කමකි මිගාම්ග සතේක හජ්‍ය ආ රං අලුගොණුමෙන් තරකී කොක් බලහට්ට අසාසි හිදුමෙත්ත ගාම් කොද්දේ කමක වානම අලුගොණුමෙන් ගුදුරති කොතුන් උෆතිෆා ඔයි ගොතුන් අලුගොණුමෙන් නේගේ මික නුවානකම් එහිම අස්ලක් දාම්වි අස්ලක් ගොස් අස්ලු බලම්වි තින්ස්තේක නූනි දුස්ත ෆන්සාස් නූනි සතේක ෆන්සාහින් ආබදියෙන් උලේ රෂෙක් ගාලගොන් මෙන්නම් මේ කුරියා අසාසි හිදුමෙත්තන් හීලේ යාලගොන ෆෝර්න කොද්දේ එකංගේ බෙංගේ එයි ව්‍යාපාරික උසූලුම් බලාකම් කවියස් නවස් ඉස්සත රයිස් ව්‍යාපාරික උසූලුම් බලාකම් කවනවස් අලගොන් මෙන් ගරයියතුගේ ජීබුන් දාච්ච ඒ ව්‍යාපාරනුන් ආම් දිරුලුම් ගහලත බලාකම් කවනවස් ඒ අලගොන් මෙන් ගරයියතගේ ජීබුන් දාච්ච එහෙම වෙච්ච කොම්මෙ කොලකුන්දිය කම් කවිනමස් අලගොන් මෙන්ගේ ෆුදුන්තරි දුලහෙෝ අලගොන් මෙන්ගේ ජීබ ලුයි රයියතකෝ හිංගමජයෙන් උලේ ගොත වාහක දක්ක කම ගානම असलन हिंगा वाहक दक्कागे कुरिया दंग देवी फुर्सत वरबड़ शुक्रिया शुक्रिया इज्जत नंबर दे और फुर्सत मेहरबानी थोड्डू दारा इज्जत नंबर हुसैन समीरा वरबड़ माफ करो बात मी ओळु में मी फुर्सत हेरुनी एमडीपी के वगुतोती हमेफा आलगोंड मिहाई साहब मी गरार के बहुत के बैर वडान ने भिरिया बेफनो फुर्सत अरवानी मी देंगोती गरार के बहुत निमादो मुगोतुं गरार शेलो विजेत्र मेंबर हुलमाइल देखुन दायरा विजेत्र मेंबर डॉक्टर अहमद शमीद फौबस विदालमा फुर्सत अरवानी शुक्रिया इज्जत रईस मालिफियवा अहन सरहत्तोगा हरकातिरवा कुदियद मेदवंतिग ವ್ಯಫಾರತಕಂ ಬೇಣುಕುರ ಕರಂಟ ಫೆನುಗೆ ಇದುಮತ ಬೊಡುವಾಗೆ ಹೇದ ಕುರಂಜ ಹಿಫೆವೆಮು ಮಿಕಂಕ ಮಾಮದ ರಯ್ಯತುಂಗ ಮಜಲಿಹು ಮೆಂಬರನ್ ದೆಕಡನ್ನ ಗೊತ್ತೆದ್ ದೆನಗತು ಮಟ್ಟಕ ಆಗೊಂಡು ಹುಷೇರಿ ಗರಾರ ಬಹುಸ್ಕೊದ್
ಬಹುಸ್ಗ ಬಾರಿ ವಡಾಗನೆ ಹುರಿಹಾ ಮೆಂಬರನ್ನ ಶುಕ್ರ ದನ್ನ ಆದ ಆಗೊಂಡು ಮಿ ಗರಾರು ಮಿ ಹುಷೇಳಿಕೆ ಮೀಕಿ ಎವ್ವೆಸ್ ಗೊತ್ತಕ ಸಿಯಾಸಿ ಗೊತ್ತಿಗೆ ಮೀಕಂದೆ ಹೀಗೆ ನೆನ್ನು ಮೀಕಿ ವಾಕಿ ಪಾರ್ಟಿಯ ಕುವ್ವರಿ ಕುರ ಹುಷೇಳಿ ಗರಾಟನ್ನು ಮಿ ಮಸಕ್ಕೆ ಆಗೊಂಡು ಮೆ ಫೆಷಿನ್ಸ್ ಎಮ್ಮ ಫುರತಮ ಆಗೊಂಡು ಮೆ ಮಿಕಮುಗ ಎದುನಿ ಇಷ್ಟ ಕೋಗ ಆಗೊಂಡು ಮೆ ಎಗ್ಗೊತ್ತಕ ಸ್ಮೀತಿ ಮಜಲಿಹಕ್ಕೆ ಕಿ ಇಸ್ನುವ ಸರ್ಕಾರಗ ಇದಾರ ನುರಸ್ಮಿಕೊ ಸ್ಟಲ್ ಕೋಗೆ ದುನಿ ಮಿಕಂತ ಹಮಜಸ್ಸದೆ ಆಗೊಂಡು ಮೆ ದೆಮಹೆಂಗ ಆದುವ ಸ್ಟಲ್ ಕೋಗ ಮಿವಾಹಕ ಧನ್ಯವಾಗಿ ಮಿ ಹಿಸಾಬ್ ಕಿತಾಬ್ ತೆಬೆ ಫೋಣವಾಗಿ ತಿಬಿಂಗ್ ಹಬರೆ ನುಯಿಮ ಆಗೊಂಡು ಮೆ ಮಜಲಿಹುಗ ಸಮಾಲುಕಮ ಮಿಕಂಗೆನೆ ಆಗೊಂಡು ಮೆ ಮಿ ಗರಾರುಗ ಬೇಣುಮಕಿ ದಿವಹಿ ರಾಜ್ಯಗ ಮಿಯದು ಆಗೊಂಡು ಮೆನ್ನ ಎಬೆಂಗೆ ಇಕ್ಸಾದು ಒಳಜೆಫಾವಾಗ ಸರ್ಕಾರ ಕುಣೆ ಮಿಯದು ಹಕತೆ ರಡರುಗೆ ತರಗೀಗ ಮಶ್ರೂತ ಹಿಂಗಾಕ ಆಗೊಂಡು ಮೆನ್ನ ಏಕಮಗ ಆಗೊಂಡು ಮೆನ್ನ ಎಬೈ ಆಗೊಂಡು ಮೆನ್ನ ಟೂರಿಸಮ್ಗೆ ಸಿನಾಯ್ ಅದು ರಡರುಗೆ ಹಿಂಗ ಅಹೆನ್ ಸಿನಾತ್ತವ್ವಸ್ ಆಮ್ಮ ಫರದುನ್ನ ಹಿಂಗೇನೆ ಮಗು ಫಹಿಕರುವೆ ಎಬೈ ಈ ಸರ್ಕಾರ ಕುರ ವಿಧಾನಕಮ ಎಫದ ಎಕ್ಕಮೆ ಎತಂತನು ಬೇಣು ಕೂಡ ಕರಂಟ ಫೆನುಗೆ ಆಗು ಹೇಕೊದ್ದನು ಮೀ ಇಕ್ಸಾದಿ ವಿಸ್ನುಮಕಂ ವಿಸ್ನಾನಮ ಗೌಮ ಮಿವಗುತ ವಾರಬ್ಬಡ ಬೇನು ಜೈಫವಾಕಂ ಇಸ್ ಇಟ್ ದ ರೈಸ್ ರಾಜ್ಯ ಕೊಫೆವ ಹೌಸ್ ಹೋಲ್ಡ್ ಇನ್ಕಮ್ ಎಕ್ಸ್ಪೆಂಡ್ ಕೂದಿಯ ಮಿಫದ ವ್ಯವಹಾರತಕ ಬ್ಯಾರವ ಎಫದ ಫರಾತಕ್ಕೆ ವೇ ಸಾಳಿಹಕಂ ಹಾಸ್ ಅವನು ಮಿದಕ್ಕನಿ ಗೆಸ್ಟ್ ಹೌಸ್ ಫೆಶಿಗೆಂಗ್ ಫಿಹಾರತಕ ವಡಾಂಗತಕ ಫಹಾತಂತನ ನಡರು ಹಿಂಗ ಗರಾಜ ಮಿ ಹುರಿಯಾತನಕ್ಕೆ ವಾಹಕ ಮಿ ಕೊಮ್ಮ ತನಕೀವಸ್ ಕೊಮ್ಮ ಮಹಾಕು ಕರಂಟ ವರಬ್ಬೊಡು ಹೇದೆ ಕುರಂಜೀಫವಾತನ ಜನವರಿ ಮಹು ರಸ್ದು ಇನ್ ಕಿಯಾ ಗೆಸ್ಟ್ ಹೌಸ್ ಎಗ್ ಕರಂಟ್ ಫೆನ್ ಬಿಲ್ ಅರುಣ ಬಲಾಲಿಮಾ ಎಬೆನ್ 26,000 ರೂಪಾಯಿ ಬಿಲ್ ಎ ಮೀಟರು ಎ ಗೆಸ್ಟ್ ಹೌಸ್ ಮೀಟರು ಮಾಲ ಸರಹದ್ದುಗೆ ಇನ್ನಮ ಎ ಬಿಲಂ ಅರಾನಿ 15,000 ರೂಪಾಯಿ ಮಿ ತಫಾತು ಗವಾಹ ಮಿದಕ್ಕನಿ ಕುಡಫದ ತಫಾತೆ ಗವಾಹಕ್ಕೆ ಎನ್ನು 2 ರೂಪಾಯಿ 10 ರೂಪಾಯಿ ವಾಹಕ್ಕೆ ಎನ್ನು ವಾರ ಬೊಡದಿ ಫರತ್ತ ಗವಾಹಕ ಮಿ ಗರಾರ ಬಹುಸ್ಕುರಮು ಬೈ ಮೆಂಬರು ಫಾಹಕಫ ಬೈ ಕಂತತ್ತ ಆಗೊಂಡು ಬೇಣು ಏ ಅಪ್ಪುಡಕ ಅಲಿಯಳುವಾಲಂ ಏಗ ತೆರೆಗ ದಿಗ್ಗರ್ದಾರಾಗ ಇಸತ್ರ ಮೆಂಬರು ನಾಜಿಮ್ ವಿದಾಳುವಿ ರಡರುಗ ಎಕಾನಮಿಕ್ಸ್ ಆಫ್ ಸ್ಕೇಲ್ ನುಲಿಬೇನೆ ಎಹೆಂವೇಮ ಎ ಬೊಡು ಆಣೆ ಅಡ್ಡೋತೊಳಗ ಕರಂಟುಗೆ ಕಿ ಫಾದಾವಾತನೆ ಎಕಾನಮಿಕ್ ಸ್ಕೇಲ್ ದಿಬೆ ಕಿವತೋ ಅಗು ತಫಾತ್ವೆಂಗುಳನೆ ತೊಡ್ಡುಗ ಕರಂಟುಗೆ ದೆಕೊಳು ಜೆಹೆ ಫಾದಾವೆ ಎಹೆನ್ ನೂಣ್ಣಮ ಬಿದಿಯಾರು ಸ್ಟೆಲ್ಕೋಗ ಫಾದಾ ಸತೇಗ 30 ಮಿಲಿಯನ್ ರೂಪಾಯಿ ನೇರಿಸ್ ಅವನು ಮಿದಕ್ಕನಿ ಯುಟಿಲಿಟಿ ಕುಂಫುಂಜೆಗ್ಗೆ ಫಾದ ಸತೇಕ್ 30 ಮಿಲಿಯನ್ ರೂಪಾಯಿ ಹರೆಗ್ಗೆ ತೆರೆಗ ವಾಯರು ವರಬ್ಬೊಡು ಚಾರ್ಜರ್ ರಯ್ಯುತುನ್ನ ಕೊಗ್ಗೆ ಮಿವರ್ವಾಣೆ ಮೀ ವರಬ್ಬೊಡು ಇಸ್ರಾಫ್ ತ ಹಿಮನೆ ಕುಂಫುಣಿತಗೆ ಇಸ್ ದ ರೈಸ್ ಮಿ ಕುಂಫುಣಿತಗೆ ಇಸ್ರಾಫ್ ತಕ ಖಂಡಾಫ ಸತೇಗ 30 ಮಿಲಿಯನ್ ರೂಪಾಯಿ ಫಾದ ವೀಮಾ ಅವನು ಮೆನ್ನೆ ಬೆಂಗೆ ಮಿ ಹಿದುಮತ್ತಕು ಮಿನಗನಿ ಓವ ಚಾರ್ಜ್ ಎಕ್ಕಂ ಓವ ಪ್ರೈಸ್ ಎಕ್ಕಂ ದೆನ್ ಎಕನಾಮಿಕ್ ಸ್ಕೇಲ್ ಮಾಲೆ ಸರಹದ್ದಂ ಐ ಕೀನತ್ತೋ ಎಕನಾಮಿಕ್ ಸ್ಕೇಲ್ ಮಾಲೆ ಸರಹಂ ಐ ಅವನು ಮೆಂ ದಿಬೆ ಹುರಿಯಾ ರಯ್ಯತುಂಗೆ ಫಾಸಾಯ್ ಮಿಸರ್ ಡಾಲರ್ ಹೇದ ಕೊಫ ಮಾಲೆ ಸರಹದ್ದು ಗೆಳಿಯಂ ಎಕನಾಮಿಕ್ ಸ್ಕೇಲ್ ಲಿಬೆನಿ ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ಪೋರ್ಟ್ ಮಿತಾಗ ಮಿಸರಹದ್ದುಗ ಗಾಯಂ ಕುರಿಯಂ ಎಕನಾಮಿಕ್ ಸ್ಕೇಲ್ ಲಿಬೆನಿ ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ಪೋರ್ಟ್ ಲಾಮತಳು ಫುನದು ಗುರಿಯಾ ಲಾಮತಳುಗ ಎಕನಾಮಿಕ್ ಸ್ಕೇಲ್ ಇನ್ನಾನೆ ಮೀ ಅವನು ಆರ್ಟಿಫಿಷಿಯಲಿ ಉಫದ್ದಾಫಿಂಗ್ ಎಕನಾಮಿಕ್ ಸ್ಕೇಲ್ ಮೀಗ ಸೌಬಂ ಜಿಯೋಗ್ರಫಿಕಲಿ ಉದಿ ರತ್ತಕ್ಕೆ ಅವನು ಮೆಂಗ್ ನುಜೆಹೆ ಮೀಗೆ ಡಿಸ್ಕ್ರಿಮಿನೇಟ್ ಕುರಾಕ ಮೀ ದುನಿಯಾಗ ಮಿಕಂ ಕುರಾ ಗೊತ್ತೆವ್ವೆಸ್ನು ದುನಿಯಾಗ ವಾಳ್ಗೊಂಡು ಎಮ್ಮೆ ಕಾರಿ ಮೊಯ್ ಲಂಕಾಗಸ್ ಮಿಯೊನ್ನನಿ ಪ್ರೈಸ್ ಹಾಮನೈಸ್ ಕೊಫ್ಫ ಹುರಿಹಾರ ರೆಕವ್ವೆಸ್ ಹುರಿಹಾ ಎಮ್ಮನ ಸೆಗ್ ಗೊತ್ತೆ ಮಿಯೊನ್ನನಿ ದೆನ್ ಮತಿವರ್ದಾರಾಗ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ಎಮ್ಮ ಫಹುಂ ನಿಮ್ಮಾಲಂ ವಿದಾಳು ವೆಜ್ಜೆ ಈನಂಗ್ ಹೆಜ್ಜೆ ಮಿಕಂ ಕುರಾನಿ ಸರ್ಕಾರ ಇಸ್ರಾಫ್ ಬೊಡೆ ಎದು ಫುಳುವಾಗೆ ಹಗೀಗತ್ತುಗ ಸರ್ಕಾರ ತಕ ಸರ್ಕಾರಗ ಕುಂಫುಣಿತಗ ಇಸ್ರಾಫ ಪಕ್ಕಂ ವರಬ್ಬೊಡು ಅವಗೊಂಡ ಮಿದಿ ಹಫ್ತಾಗ ಮೌಲ್ಯ ಮಾಲಿ ಮುನೆ ಎಂಎಸ್ಸಿಯಲು ಪೆನ್ನಗ ಮೇ ಬೋಫೆನ್ ಅದ ಒಳಗೊಂಡ ಕೊಣಮಟ್ಟಕ $1 ಮಿಲಿಯನ್ ಎಭೇದ ಕುರಿ ಮೀಗ ಒಳೆ ಆಮುಕ ಮಿ $5 ಅಳ ಒಳೆ ಈಯಗ ಮಿತಾ ಕೊಡದರುಗ ಮಜ್ಲಿಸ್ ಮೆಂಬರ್ ಅಂತಕ PNC ನಿಸ್ಬಾ ಮೆಂಬರ್ ತಗೊಂಬಣಿ
मिहार बोने ड्रोन वेट्टुनी मा एमएसएल 50 मिलियन रुपया बदल को तो दे 270 मिलियन रुपया हवारों है तो को मिफद इसरात तो सब हकीकत को साउंड में रही तो नदेन जे हिदमत आगू कुड नुओ ए बॉय ए ओय मसले इज्जत रिमेंबर मति वरदार अमर जारी रविदार ते दुआ के एकम के आउन मते नेकम के मियद देने वे करने एममा एकम साउंड एदनी हुरिया मेंबरुं फरातुम बस मी राज्य की इक्सादा कुदियदि मेदिफंति के व्यापारी आउन मंग हुरिया रयुतुना गुलिफो एकमे राडरुगा मैन्युफैक्चरिंग ना अदि एहं काल गेस्ट हाउस व्यापारित हुरियर वेनी आउन मेन्ना ऑफ सीजन उगस एतंत निफेट्टिगे एमेमा मी करंट फेना माल सरहद्दा अतलुतक एंगम कुरुमकी मी आउन मेन्ना अदि यूटिलिटी कुंफुन्ने मा बडु बुरे उफुल्लंग जेफै कमन्नु एमा मी बिल ताइदु मी गरारा सॉरी माफ करो मी गरारा ताइदु को एम बेफुल मी की सियासी गोतुंग वाकी बायग क्रेडिट नगा मी की हुमाले फे हुरिया पार्टी तक इजित मेंबर राउंड में हुस्वगत को जे फाउबस इतरक पुरे गंदम बेन फुरिया 11 फहंग अलगोंडन का फुर्सत रुफान एनो निमाल दे बंगमा एमियोट का फुर्सत ngarwan तराई साउंड में निम्माने आउन एदनी मी गरारा हुरिया मेंबरों वस्ताइद को आउन में तेरेगा मियो फरगो नत्ताला आउन में इक्सादा हुरिया रयुतुन मंफावा गोता आउन में मी मजली को मसके कुरिया गंदनो शुक्रिया देव फुर्सत शुक्रिया इजित मेंबर मी गरारो को बॉस में है साहब ने मुनी अदि मियत को हुस्वगत को गाड़ी स्टेज है में दाउन में दानी हुस्वगत को एंबरी अन्ना ने गार जहार और में कुरिया गंदानी गादर देखो दायरा इजित मेंबर मीका हमदन सिम शल वाफा वा गान नंबर नुई अब्दिक देहा साद ए राज्य गान को बात है इस्लाह के नमके बिल के बहुत शुक्रिया मैं साहब हुस्वगत को